बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम सामीन, आप सुन रहे हैं रेडियो आवाज़ FM 107। प्रोग्राम है फ्लैश पॉइंट और मैं हूं आपके साथ आपका मेज़बान मलक रऊफ ज़ुबैर। और आज मेरे साथ स्टूडियो में मौजूद हैं प्रोफेसर ज़हीर अहमद हंजरा साहब और नज़ीर अहमद नाजी साहब। और आज हम बात करने दावत दी है कि वो आएँ और इस पे बात करें कि वज़ीर आज़म जो आ रहे हैं कि उनके इस दौरे को वो किस तरह देखते हैं। जी प्रोफेसर ज़हीर अहमद हंजरा साहब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बहुत शुक्रिया मदद ज़ुबैर साहब। जैसा कि आज का हमारा मौजू वज़ीर आज़म पाकिस्तान का दौरा मंडी बहादुर है, तो सबसे पहले तो हम वज़ीर आज़म पाकिस्तान जनाब इमरान खान को मंडी बहादुर की सरजमीन पर कहते हैं। दूसरी बात ये है कि हमारे इस कल्चर के मुताबिक जिन इलाकों में बड़ी शख्सियत, बड़ी सियासी शख्सियत जाती है तो वहाँ तरक्की के रास्ते खुलते हैं, वहाँ की किस्मत जाती है, वहाँ के लोग उस बड़ी शख्सियत के आने से अपने इज्तिमाई मफादात हासिल करते हैं। तो मंडी बहादुर एक ऐसा इलाका है कि जहाँ पर माजी में भी जो मुख्तलिफ वज़राए है वो यहाँ पर तशरीफ़ लाते रहे हैं और इसकी मंडी बहादुर की वाक़ई अहमियत से इनकार मुमकिन नहीं है। माजी में बहुत सारे वज़ीर आज़म जिनमें ज़ुल्फ़िकार अली भुट्टो साहब, मियां नवाज शरीफ साहब, बेनज़ीर मोहतरमा बेनज़ीर साहब यहाँ तशरीफ़ ला चुके हैं। तो इमरान खान साहब के आने से ख़ास तौर पर जो इस वक्त एक फ़ज़ा इससे पहले कायम हो चुकी थी कि मंडी बहादुर को तरक्याती हवाले से हर लिहाज से नज़रअंदाज किया गया है। यहाँ का जो इंफ्रास्ट्रक्चर है, यहाँ के रोड्स हैं, यहाँ की जो एक लुक है मंडी बहादुर ज़िला की, वो सारी की सारी इस बात की बदमाशी कर रही थी कि मंडी बहादुर को वाकई नज़रअंदाज किया जाता रहा है। हालांकि इस ज़िला से माजी में वफाकी और सूबाई वजारतें भी रही हैं, बहुत अहम असर व रसूख वाली शख्सियात भी रही हैं, लेकिन बदकिस्मती से उन्होंने इस ज़िला के लिए कोई मेगा प्रोजेक्ट मंजूर नहीं करवाया था। बहुत अरसा पहले मुशर्रफ दौर में यहाँ के कुछ ऐसे मेगा प्रोजेक्ट्स थे जिनकी अप्रूवल ली गई, लेकिन वो भी तातुल का शिकार हुए। तो अब हम ये उम्मीद कर रहे हैं कि इमरान खान साहब के दौरा मंडी बहादुर से वो जो महरूमियाँ हैं उनका अज़ाला होगा और अहले मंडी बहादुर जो बड़ी देर से कुछ मनसूबा जात की ताहियाँ लगाए बैठे थे, उम्मीदें लगाए बैठे थे, तो उम्मीद है कि 18 फरवरी के इस दौरा के मौका पर मंडी बहादुर के शहरियों की वो उम्मीदें किसी हद तक ज़रूर बन आएगी। अच्छा सर, कोई आपके इल्म में है कि कौन कौन से मनसूबा जात हैं जिनका वो इफ्तिताह करने आ रहे हैं? जी, मनसूबा जात जो उनमें से अहम है, वैसे तो जो होल्डिंग बोर्ड लगे हुए हैं उन पर कोई 30 अरब रुपए के तरक्याती पैकेज का ऐलान है, जिनमें से कुछ प्रोजेक्ट्स पर काम जारी भी हो चुका है, कुछ जो नए प्रोजेक्ट्स हैं। जिन प्रोजेक्ट्स पर काम जारी है उनमें से सबसे अहम और सबसे बड़ा जो मनसूबा है, जिसके लिए शायद 50 साल से एक मुसलसल कोशिश की जाती रही है, वो था जो इस वक्त पंजाब यूनिवर्सिटी ऑफ टेक्नोलॉजी है रसूल के मुकाम पर। तो ये एक चार्टर्ड यूनिवर्सिटी है, पिछले 4 साल से गवर्नमेंट ऑफ पंजाब की तरफ से अप्रूव्ड है और इस वक्त जो वीसी साहब है बड़े एक्टिव हैं माशाल्लाह। तो उस यूनिवर्सिटी के लिए स्पेशल ग्रांट है। फिर उसके बाद यूनिवर्सिटी ऑफ मंडी बहादुर जो कि गुजरात यूनिवर्सिटी का सब कैंपस के तौर पर काम कर रहा है, उसके लिए लैंड तो तकरीबन आखिरी मराहिल में उसको एक्वायर किया जा चुका है, बाकी उसके इंफ्रास्ट्रक्चर के लिए भी इस दौरा में मुतवक्को है कि एक बड़ा ऐलान किया जाएगा।
اس کے بعد جو روڈز ہیں خاص طور پر یہ بڑی بہادری سے لے کر اسرائیل جی پروفیسر صاحب آپ کی بات جاری رہے گی. ایک کمرشل بریک ہے, اس کے بعد سامعین آپ کی خدمت میں دوبارہ حاضر ہوں گے. اور آج کا پروگرام انتہائی اہم ہے جس میں ہم جو وزیر اعظم پاکستان عمران خان صاحب کا جو دورہ منڈی بہاؤدین کا ہے اس پہ جو ہے وہ کوشش کریں گے کہ مکمل بات چیت کی جائے. Stay tuned. We'll be right back. بیسٹ ویز ٹریولز اینڈ ٹکٹنگ. تمام ممالک کی ایئر لائن ٹکٹنگ کی فوری فراہمی. ٹریول انشورنس مکمل لیگل پروسیس کے ساتھ. بیسٹ عمرہ پیکیج حرم سے تاجدار حرم تک. سستے ترین عمرہ پیکیجز 5 اسٹار 3 اسٹار. حرم کے نزدیک ترین رہائش. دبئی, ترکی اور ساؤتھ افریقہ کا وزٹ ویزا. آپ کا اعتماد ہماری کامیابی کی ضمانت ہے. فار کانٹیکٹ اینڈ مور انفارمیشن 0311 225552 0546 515353. بیسٹ ویز ٹریولز اینڈ ٹکٹنگ. چیما چوک, بھالیا روڈ, منڈی بہاؤدین. بیسٹ ویز ٹریولز اینڈ ٹکٹنگ بائی بیسٹ ویز کنسلٹنٹس. Ravi Group welcomes you in Overseas District, Green Palms Housing Project کوادر, جہاں مختلف سائزز کے رہائشی اور کمرشل پلاٹس دستیاب ہیں. ماہانہ قسط صرف 8,000 روپے سے. پاکستان میں پہلی بار لائف انشورنس کے ساتھ محفوظ اور اکنامیکل سرمایہ کاری. مزید معلومات کے لیے 0800000000. جب ظفر شیر پارٹی کا ڈھول بجتا ہے تو زمانہ رقص کرتا ہے. ظفر شیر ڈھول پارٹی اب آپ کے شہر منڈی بہاؤدین میں نیو ٹرینڈنگ پلیٹ ساؤنڈ کے ساتھ. ظفر شیر ڈھول پارٹی ایوارڈ یافتہ ہمارے ہاں موجود ہیں. VIP ڈھول سسٹم. بے شمار فلموں اور گانوں میں آپ ہمارے ڈھول کی تھاپ پہلے ہی سن چکے ہیں, کیونکہ ہمارا کام ہی ہمارے معیار کی ضمانت ہے. ظفر شیر ڈھول پارٹی اپنی شادی بیاہ کی تقریبات کو خوبصورت بنائیں. ہم بنائیں گے آپ کے جیب کے شاندار جشن کو یادگار. میز, پارٹی یا کسی بھی قسم کے فنکشن کے لیے ایڈوانس بکنگ جاری ہے. پروپرائٹر ظفر شیر ڈھول ماسٹر. رابطہ نمبر 0345 0429 329. سمی ڈھول ماسٹر, اجمل ڈھول ماسٹر, لیاقت ڈھول ماسٹر. ایڈوانس بکنگ جاری ہے. ایڈریس نزد ٹیکسی اسٹینڈ پھاٹک, ریلوے روڈ, منڈی بہاؤدین. زبردست یوریا دیتا ہے 10% تک اضافی پیداوار, کیونکہ اس میں ہے خاص زنک کی طاقت. چھوٹے موٹے وزندار اور بھرپور دانے, تو لے آؤ اینگرو زبردست یوریا. کمفرٹ والی رائڈ ہے, جیب پہ پڑتی لائٹ ہے, پرائڈر سب کا پرائڈ ہے. نیو ہونڈا پرائڈر, اکانومی, کمفرٹ اور سٹائل میں ہمیشہ آگے. مال آف سرگودا کی شاندار کامیابی کے بعد زیب مارکیٹنگ کا منڈی بہاؤدین میں 14 منزلہ انٹرنیشنل سٹینڈرڈ شاپنگ مال. العصر مال آف منڈی بہاؤدین. وسیع کار پارکنگ. آج ہی دکان بک کروائیں اور کل سے کرایہ حاصل کرنا شروع کریں. سنگل اور ڈبل بیڈ رومز کے لگژری اپارٹمنٹس, جن میں ہوں گی وہ تمام سہولیات جو صرف خواب ہو سکتی ہیں. مزید معلومات کے لیے سائٹ آفس وزٹ کریں. العصر مال آف منڈی بہاؤدین, چیما چوک, بھالیا روڈ. کانٹیکٹ 0330 3545 002 up to 4. Welcome back after the commercial break. اگر آپ بے روزگاری سے پریشان ہیں اور معقول روزگار کمانا چاہتے ہیں, Ladies and gentlemen, تو پاکستان کا سب سے بڑا ریڈیو آواز FM 107 منڈی بہاؤدین آپ کو فراہم کر رہا ہے معقول روزگار. ریڈیو آواز FM 107 منڈی بہاؤدین کو ضرورت ہے سیلز اینڈ مارکیٹنگ سٹاف کی. تجربہ کار افراد کو ترجیح دی جائے گی. are you ready? آج ہی اپنی سی وی کے ہمراہ ہمارے FM اسٹیشن وزٹ کیجیے. سلطان پلازا, جرمن چوک, 5 وارڈ, منڈی بہاؤدین. یا ہمارے نمبرز پر رابطہ کریں 0546 502 107 0321 76 34 782. ریڈیو آواز, سنے پورا پاکستان. ویلکم بیک سامعین.
आप सुन रहे हैं रेडियो आवाज़ FM 107। मैं हूं आपके साथ आपका मेज़बान मलक रोज़ ज़ुबैर और प्रोग्राम है फ्लैश पॉइंट। हम बात कर रहे हैं वज़ीर-ए-आज़म इमरान खान के मंडी बहाउद्दीन दौरा के मतलब, और मेरे साथ स्टूडियो मौजूद हैं प्रोफेसर ज़हीर अहमद हंजरा साहब और नज़ीर अहमद नाजी साहब। प्रोफेसर ज़हीर अहमद हंजरा साहब ब्रेक से पहले बता रहे थे कि वज़ीर-ए-आज़म इमरान खान कौन कौन से मनसूबाजात जो हैं वो उनका इफ्तिताह करने के लिए मंडी बहाउद्दीन में तशरीफ़ ला रहे हैं। जी प्रोफेसर साहब। जी मलिक साहब, मैं ब्रेक से पहले अर्ज़ कर रहा था कि यहाँ जो बड़े बड़े मनसूबाजात थे जिनमें से कुछ का आगाज़ हो चुका है, कुछ का होने जा रहा है, उनकी अनाउंसमेंट की जाएगी गवर्नमेंट ऑफ पंजाब की तरफ से और वज़ीर-ए-आज़म पाकिस्तान की तरफ से, जिनमें जैसा कि मैंने पहले अर्ज़ किया कि पंजाब यूनिवर्सिटी ऑफ टेक्नोलॉजी रसूल उसके लिए स्पेशल ग्रांट है, और कुछ हमारी सड़कें हैं मंडी बहाउद्दीन ज़िला में जो मंडी बहाउद्दीन से लेकर सराय आलमगीर तक और आरडी ब्रांच से लेकर मानो चेक तक, उसके बाद किंग रोड से लेकर जो कैंची है रसूल रोड पर वहाँ तक, फालिया से लेकर डिंगा तक, ये मंडी बहाउद्दीन सस्तेरा से लेकर मलकवाल तक, ये कुछ ऐसे मनसूबा जाते हैं कि जिनके या टेंडर हो चुके हैं या जिन पर काम शुरू हो चुका है, इनकी भी ग्रांट का ऐलान किया जाएगा। और इसके अलावा यूनिवर्सिटी ऑफ मंडी बहाउद्दीन के लिए, यूनिवर्सिटी ऑफ मंडी बहाउद्दीन पिछले 3 साल से यहाँ पर यूनिवर्सिटी ऑफ गुजरात का जो सब कैंपस है वो चल रहा है, DGPS की बिल्डिंग में चल रहा है, लेकिन अब इसको यूनिवर्सिटी ऑफ मंडी बहाउद्दीन में कन्वर्ट करके इसके लिए जो इब्तदाई ग्रांट है वो भी सैंक्शन हो चुकी है, तो उसका ऐलान भी किया जाएगा। 100 एकड़ जगह भी तकरीबन एक्वायर कर ली गई है, उसके लिए प्रोसेस जारी है। VC साहब ने पिछले दिनों यहाँ विजिट किया था, और उसके बाद DC साहब से उन्होंने कहा था कि इसकी खतूनी और केबल नंबर सेट किया जाए ताकि गवर्नमेंट ऑफ पंजाब को सेट करके वो यूनिवर्सिटी के नाम जगह करवाई जा सके। अच्छा, इसके अलावा जो एक और बड़ी अच्छी खबर है वो ये है कि जो ओल्ड डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर हॉस्पिटल था उसकी जगह पे 60 बेड्स पर मुश्तमिल एक सिटी अस्पताल बनने जा रहे हैं, जिसका ऐलान वज़ीर-ए-आज़म पाकिस्तान करेंगे। अच्छा सर, ये तो दरीना मुतालबा था कि जिस तरह सरगोदा में यूनिवर्सिटी ऑफ सरगोदा बन गई, गुजरात में यूनिवर्सिटी ऑफ गुजरात बन गई, मंडी बहाउद्दीन में भी जो है वो यूनिवर्सिटी ऑफ मंडी बहाउद्दीन बननी चाहिए। इस पे जो है वो मंडी बहाउद्दीन के काफ़ी लोगों ने आवाज़ उठाई और मैंने भी काफ़ी लिखा इस पे। तो इसकी कौन सी जगह पे जो है वो जगह ली जा रही है, थोड़ा सा ये भी सामीन को बता दीजिए। मैं मलिक साहब थोड़ा सा आपकी इजाज़त से इसके आपको पस मंज़र भी बताना चाहता हूँ कि मंडी बहाउद्दीन की ये बदकिस्मती समझ लीजिए, या हमारे जो यहाँ के सियासी हमारे रहनुमा हैं उनकी तरजीहात को आप कह लीजिए कि उनकी तरजीहात में एजुकेशन शामिल नहीं है। पहली दफ़ा नज़ीर नाजी साहब इस बात की गवाह है कि, क्योंकि इसलिए गवाह है कि मैं और नज़ीर नाजी साहब उस जलसा आम में मौजूद थे, क्योंकि हमारे दोस्त कैसर शाह साहब भी यहाँ में मौजूद है, ये भी मौजूद थे कि जिस वक्त ये मई की बात है 1993 में मियाँ मंजूर भट्टू साहब ने इस वक्त इसी ग्राउंड में जहाँ जलसा भी हो रहा है, इसी ग्राउंड में जहाँ पर इस वक्त पाकिस्तान आ रहे हैं, तो उन्होंने यहाँ पर मंडी बहाउद्दीन को डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर का डिक्लेयर किया था, इस इलाके को जिला का दर्जा दिया था। उस जलसा में मियाँ मंजूर अहमद भट्टू ने वज़ीर-ए-आला पंजाब ने रसूल कॉलेज को इंजीनियरिंग यूनिवर्सिटी में बदलने का ऐलान किया। अब ज़रा गौर कीजिए आप कि 1993 यानी आज से 28 साल 29 साल पहले की बात है। बदकिस्मती हमारी ये कि गवर्नमेंट ऑफ पंजाब ने ऐलान कर दिया, हमारे जो उस वक्त के नुमाइंदे थे वो वसूल न कर सके और वो मुसीबत खटाई में मार गया। अच्छा, उसके बाद फिर जिस वक्त परवेज़ मुशर्रफ का दौर आया तो मैंने ज़ाती तौर पर रियाज चौधरी साहब जो हमारे नाज़िम थे, नाज़िम ज़िला थे, बड़े एक्टिव थे, और उनके चूँकि ताल्लुकात भी चूँकि चौधरी इमरान से उनकी ज़ाती रिश्तेदारी है वहाँ तक थे, तो उनसे मैंने उनके ऑफिस में उनसे एक सेटिंग करके उनसे रिक्वेस्ट की कि ये जो रसूल कॉलेज है एक तारीखी कॉलेज है, इसको यूनिवर्सिटी होना चाहिए। चौधरी साहब ने भी मेरी इस बात को एंडोर्स किया और उन्होंने कहा, यकीन बनाया कि मैं ये ज़रूर करूँगा, लेकिन चूँकि उनकी मसरूफियात और बाकी मामलात थे तो वो मामला फिर कटाई में बना रहा। फिर उसके बाद मकसद ये हुआ कि कुछ अर्सा पहले इस कॉलेज को, और गुजरावाला में एक कॉलेज था जो कि वज़ीराबाद और गुजरावाला के दरमियान है, एक गाँव में है, टेक्निकल कॉलेज था। इन दोनों को बैक वक्त इंजीनियरिंग यूनिवर्सिटी में कन्वर्ट करने का ऐलान कर दिया।
اچھا پھر بدقسمتی دیکھیے 10 سال پہلے پرانی بات آپ کو بتا رہا ہوں کہ اس اناؤنسمنٹ کے فوراً بعد جو گجرانوالہ میں کالج تھا رکشا کالج اس کو انجینئرنگ یونیورسٹی میں بدل دیا گیا اور یہ اعلان کیا رہا. حالانکہ دونوں کا اعلان ایک دفعہ ہوا چونکہ وہاں پر خرم دستگیر صاحب وفاقی انجینئر بھی ہیں وہ انجینئر بھی ہیں اور چونکہ ان کی ذرا گریب زیادہ تھی نواز شریف صاحب کے ساتھ روز زیادہ تھی تو ہمیں یہاں پر بس اور کاموں میں ٹرکا دیا گیا اور یونیورسٹی میں رہ گئی. پھر اس کے بعد کیا ہوا, یہ عجیب ہسٹری ہے منڈی بہاولپور میں تعلیمی اداروں کی. پھر یہ ہوا کہ بالآخر یہ کوششیں رنگ لے آئی. محترمہ حمیدہ وحید الدین صاحبہ نے اس پر بڑا کام کیا, ان کو کریڈٹ ملنا چاہیے دینا چاہیے کہ یونیورسٹی کی جو منظوری ہے بنیادی طور پر انہوں نے کر دی تھی اور آخری دن تھے یہ میاں شہباز شریف کی گورنمنٹ کے جس وقت پنجاب اسمبلی نے اس یونیورسٹی کا ایکٹ پاس کیا اور پھر اسے منظور کیا. اچھا اس سے پہلے جس وقت یہ یونیورسٹی دوبارہ منظور ہوئی تو پھر کیا ہوا, ہمارے اس حق میں ڈاکہ ایسے ڈالا گیا کہ جو احسن اقبال صاحب ہیں خصوصاً مصر تھے تو انہوں نے منڈی بہاولپور کا یہ کیمپس رسول یونیورسٹی کا ناروال میں شفٹ کروا دیا. اچھا یہاں کلاسیں لگی, کلاسیں لگنے کے باقاعدہ کلاسیں لگی, داخلے ہو گئے, دو سیمسٹر بچوں نے پڑھ لیے, ان کو پھر شفٹ کر دیا گیا. اچھا یہ ظلم ہوا لیکن ہمارے جو مقامی رہنما ہیں وہ خاموش رہے. اس میں کیا حکمت عملی تھی, یہاں لوگ سڑکوں پر باندھ نکلے. جیسے کہ میں نے پہلے کہا کہ یہاں تعلیم ترجیح نہیں ہے, تعلیم کو اب مثال میں آپ کو دوں گا کہ یہ جو آپ کا کالج ہے گورنمنٹ کالج ہے فار بوائز ہے, یہ اس میں 98 میں 3 ڈپارٹمنٹ میں ایم اے اسٹارٹ ہوا. دیوان استاد صاحب الملک صاحب استاد کی دوست ہے. اچھا اب ذرا غور کیجیے کہ 23-24 سال گزر گئے. ابھی پچھلے سال میاں اکرم صاحب پروفیسر میاں اکرم صاحب جو کہ سابق پرنسپل ہے اس کالج کے, ان کی ذاتی کوششوں سے یہاں BS کے 11 پروگرام آئے. ادروائز وہ 3 ڈپارٹمنٹ کے علاوہ چوتھا ڈپارٹمنٹ نہیں آ سکا. اچھا یہ کس نے لے کر آنا تھا, یہ ہمارے سیاسی رہنما ہوتے ہیں, یہ ہمارے لیڈر ہوتے ہیں, ہمارے MLA ہوتے ہیں, ہمارے MP ہوتے ہیں جو کوششیں کرتے ہیں. خیر یونیورسٹی آف رسول کی ہم بات کر رہے ہیں, وہ شفٹ ہوگی ناروال میں. اس کے بعد پھر اینڈ میں محترمہ حمیدہ وحید الدین صاحبہ نے وہاں قرارداد پیش کی پنجاب اسمبلی میں, وہاں سے یہ ایکٹ پاس ہوا, یونیورسٹی منظور ہوئی آخری دنوں میں اور پھر گورنر صاحب کے پاس چلی گئی. پھر چونکہ گورنمنٹ آ گئی تحریک انصاف کی, اور یہ تحریک انصاف کی گورنمنٹ جو ہے یہ اگرچہ انصاف کے نام پر آئی لیکن انہوں نے بھی جہاں جہاں پر بدلہ لینا چاہا تو پوری شدت سے انہوں نے بدلہ لیا. بہت سارے منصوبے ایسے تھے جو پچھلی گورنمنٹ کے تھے ان کو روک دیا گیا. یہ معاملہ بھی کٹائی میں بڑھ گیا. اچھا پھر اس کے بعد کیا ہوا, پھر ہمارے جو لوگ ہیں وہ چلے گئے عدالت میں, چلے گئے عدالت میں جا کر پھر عدالت نے ان کو دوبارہ سے ریسٹور کیا اور یہ یونیورسٹی جوڑائی. اچھا اس کے بعد یہ ہو گیا. اس کے بعد چونکہ گورنمنٹ تحریک انصاف کی تھی اور میں چاہوں گا کہ اس معاملے کو ریسٹور کرنے پر یا اس کے لیے پھر کوشش کرنے پر یہ ہمارے موجودہ MLA حاجی اعظم چودھری صاحب کا اس میں بڑا کردار ہے, بڑا ہاتھ ہے اور ان کو یہ کریڈٹ جاتا ہے. اب چونکہ باقاعدہ یہاں پر BC صاحب وہ اپوائنٹ ہو چکے ہیں اور ماشاءاللہ بہت ایکٹیو ہیں. وہ یونیورسٹی کو ایک آئیڈیل یونیورسٹی بنانا چاہتے ہیں اور انشاءاللہ یہ یونیورسٹی بنے گی بھی. اب ان کی گرانٹ آ رہی ہے. پہلے بھی آپ کو پتا ہے کہ رسول کالج کی جو بلڈنگ ہے وہ کافی بڑی ہے لیکن نئی بلڈنگ کے لیے جو ہے وہ گرانٹ یہاں پر جاری کی جا رہی ہے. ایک بات. دوسری بات یہ ہے کہ جو یونیورسٹی آف منڈی بہاولپور ہے یہ یوسف رضا گیلانی کی گورنمنٹ تھی. یوسف رضا گیلانی صاحب نے ایک ایجوکیشن پالیسی بنائی جس میں یہ تھا کہ 2020 تک ہر ضلعی ہیڈ کوارٹر میں یا کسی یونیورسٹی کا سب کیمپس آئے گا یا یونیورسٹی کا اپنا کیمپس آئے گا. اچھا یہ شروع ہو گئے. اس کے بعد یوسف رضا گیلانی کی گورنمنٹ نے شروع کر دیے تھے یونیورسٹی کے, ہر ضلع کا حق ہے یونیورسٹی. انفارچونیٹلی ہماری چونکہ وہی سیاسی قیادت جو نہ کر سکی یہ کام, یا آج سے 8-10 سال پہلے ہو جانا چاہیے تھا, لیکن پھر بھی ہم کہتے ہیں دیر آئے درست آئے. جی پروفیسر صاحب معذرت آپ کی بات جاری رہے گی. ایک کمرشل بریک ہے.
سامعین اینڈ ناظرین، یہ جو پروگرام ہے انتہائی اہمیت کا حامل ہے. اس میں جو ہے وہ جو ہم کوشش کریں گے کہ یہ جو دونوں سینئر جرنلسٹ ہمارے ساتھ اسٹوڈیو میں موجود ہیں، ان سے جو منڈی بہاؤالدین کے جن منصوبوں پر افتتاح نہیں ہو رہا ہے، جن پر نہیں مطلب ہے کہ رکے ہوئے ہیں یا جن کو حل ہونا چاہیے، ان کی بھی بات جو ہے وہ کریں گے، اور جو کرنے آ رہے ہیں ان پہ بھی بات کریں گے. کمرشل بریک کے بعد دوبارہ آپ کی خدمت میں حاضر ہوتے ہیں. Stay tuned. We'll be right back. ایفل ڈیولپرز جدید سہولیات سے آراستہ انٹرنیشنل لیول کے لگژری اپارٹمنٹس. اگر آپ چاہتے ہیں منڈی بہاؤالدین میں VIP لائف سٹائل، الاسر مال میں خوبصورت اور لگژری اپارٹمنٹس، ہونا چاہیے آپ کا اولین انتخاب سنگل بیڈ، ڈبل بیڈ، 2 سال کی ماہانہ آسان اقساط پر. آج ہی بکنگ کروائیں اور پائیں شاہانہ لائف سٹائل. بکنگ صرف 25% سے، بقیہ 2 سال کی ماہانہ اقساط میں. انویسٹر حضرات کے لیے شاندار سنہری موقع. نیز پراپرٹی کی خرید و فروخت اور منڈی بہاؤالدین کے تمام ٹاؤن میں پلاٹ کی خرید و فروخت کے لیے رابطہ کریں. ایفل ڈیولپرز، پنجاب سینٹر، پھالیا روڈ، منڈی بہاؤالدین. فار مور انفارمیشن 033-277-53556 05465155548. Ravi Group welcomes you in Overseas District, Green Palms Housing Project Kawar, جہاں مختلف سائزز کے رہائشی اور کمرشل پلاٹس دستیاب ہیں. ماہانہ قسط صرف 8,000 روپے سے. پاکستان میں پہلی بار لائف انشورنس کے ساتھ محفوظ اور اکنامیکل سرمایہ کاری. مزید معلومات کے لیے 0800000000. زبردست یوریا دیتا ہے 10% تک اضافی پیداوار، کیونکہ اس میں ہے خاص زنک کی طاقت جو دے موٹے، وزندار اور بھرپور دانے. تو لے آؤ اینگرو زبردست یوریا. ہاف سیلف پہ دوڑی جائے، بنا سٹاپ کے ہم کو بڑھائے، زندگی کی گاڑی چلائے. AGS AGS اب بنا فکر کرو ہر سفر. AGS کی نئی مینٹیننس فری بیٹری کے ساتھ نہ پانی ڈالنے کا جھنجھٹ اور نہ ہی مینٹیننس کی ٹینشن. جاپانی کار مینوفیکچررز کی اولین ترجیح AGS مینٹیننس فری بیٹری، کیونکہ بات ہے کوالٹی کی. ہدیہ میڈیکل کمپلیکس اینڈ ڈائلائسس سینٹر. اب آپ کو لاہور یا اسلام آباد جانے کی ضرورت نہیں. اب آپ کے شہر منڈی بہاؤالدین میں ڈاکٹر محمد فہد غوری یورولوجسٹ شام 5:30 بجے سے 8:30 بجے تک بذریعہ لیزر گردہ مثانہ غدود کا آپریشن بغیر چیرے کے کریں گے. نیز گردے واش کرنے والی نالی انتہائی مناسب ریٹ پر ڈالی جاتی ہے. پیشاب میں خون آنا، بار بار پتھری بننا، مردانہ بانجپن کا تسلی بخش علاج کیا جاتا ہے. ڈاکٹر نشرا چائلڈ اسپیشلسٹ، بچوں میں سوکھڑا پن، ہڈیوں کی کمزوری، خون میں کمی، بھوک نہ لگنا، پیدائشی شوگر، نمونیا، ٹائیفائڈ جیسی بیماریوں کا علاج کرتی ہیں. اس کے علاوہ ڈاکٹر امائمہ فاروقی فزیو تھراپسٹ، ہڈیوں، جوڑوں، گھٹنوں، پیٹھ کا درد، عرق النساء، پیدائشی معذوری کا تسلی بخش معائنہ اور علاج کرتی ہیں. ڈاکٹر عائشہ یاسین کلینکل سائیکالوجسٹ، ڈپریشن، گھریلو ناچاکی، اداسی، بے چینی، خوف، غم اور بے ہوشی کے دورے جیسے مسائل کا علاج کرتی ہیں. ہدیہ میڈیکل کمپلیکس نزد ڈاخانہ روڈ، منڈی بہاؤالدین. 0546513686 0546513681 0337751386. اب میری فیملی ہے بہت خوش، کیونکہ جب سے ہونڈا پرائڈر لی ہے فیملی کے ساتھ گھومنے کی ہے نو لمٹ. اس کا آرام دہ سفر مجھے رکھے ہر دم فریش، اور فیول اکانومی دے پیٹرول کی بڑی بچت، اور اسٹائل تو ہے ہی. جبھی تو ہے ہونڈا پرائڈر میری فیملی کے لیے نمبر 1. کمفرٹ والی رائڈ ہے، جیب پہ پڑتی لائٹ ہے، پرائڈر سب کا پرائڈ ہے. نیو ہونڈا پرائڈر، اکانومی، کمفرٹ اور اسٹائل میں ہمیشہ آگے. مال آف سرگودا کی شاندار کامیابی کے بعد زیب مارکیٹنگ کا منڈی بہاؤالدین میں 14 منزلہ انٹرنیشنل سٹینڈرڈ شاپنگ مال. الاسر مال آف منڈی بہاؤالدین.
वसी कार पार्किंग। आज ही दुकान बुक करवाएं और कल से किराया हासिल करना शुरू करें। सिंगल और डबल बेडरूम्स के लग्जरी अपार्टमेंट्स जिनमें होगी वो तमाम सहूलियात जो सिर्फ ख्वाब हो सकती हैं। मजीद मालूमात के लिए साइट ऑफिस विजिट करें। अल असर मॉल ऑफ मंडी भाव 3, चीमा चौक, फालिया रोड। कॉन्टैक्ट 0330354502 up to 4. Welcome back after the commercial break. वेलकम बैक सामीन, आप सुन रहे हैं रेडियो आवाज़ FM 107। प्रोग्राम है फ्लैश पॉइंट और आज हम बात कर रहे हैं वज़ीर आज़म इमरान खान के मंडी बहाउद्दीन 18 फरवरी को होने वाले दौरा के मतलब। जी नज़ीर अहमद नाजी साहब, ये जो जलसा है उनका होगा वो किस जगह पे होने जा रहा है? शुक्रिया मलिक साहब। ये कैद-ए-आज़म ग्राउंड है, ये जो जिसको सलमा ग्राउंड भी बोलते थे, ये जलसा जो है ना वो वहाँ पे होगा और इंशाअल्लाह ये जलसा जो है ना बिल्कुल जो मेरी नज़र है इसको बहुत कामयाब देखा जा रहा है। क्योंकि नज़ीर नाजी साहब, क्या आपका तल्लुक PTI से है? देखें जी, जो फैक्ट होते हैं ना वो फैक्ट होते हैं, हकीकतें होती हैं। एक तो ये जो मंडी बहाउद्दीन को, ये जो वज़ीर आज़म पाकिस्तान जनाब इमरान खान साहब मंडी बहाउद्दीन को एक बड़ा फंड भी दे रहे हैं और दूसरा जो सुनने में बातें आ रही हैं कि मंडी बहाउद्दीन के जो दरीने मुतालबे हैं जो साल हा साल से इल्तवा का शिकार थे, वो शायद अब इनके जो मंडी बहाउद्दीन के रहने वाले लोग हैं इनके वो ख्वाब पूरे होने जा रहे हैं। और दूसरा जो भी हुकूमत होती है ना सर जी, वो पटवार सरकार से लेकर ऊपर तक सारे लोग उसकी कोशिश करते हैं कि वो जलसा कामयाब हो जाए। और यहाँ पे भी यही होगा, वो कैद-ए-आज़म ग्राउंड जो है वो छोटा पड़ जाएगा और आवाम ज़्यादा होगी और इतनी आवाम होगी कि मंडी बहाउद्दीन के बाज़ारों गलियों में भी लोग होंगे। नज़ीर नाजी साहब, उसके साथ साथ कई लोग तो ऐसे भी होंगे जो वज़ीर आज़म इमरान खान को देखना चाहते होंगे, सुनना चाहते होंगे, चाहे उनके वोटर सपोर्टर ना हों, लेकिन चूँकि वो वज़ीर आज़म तो हैं तो वो उनकी तादाद भी तो होगी। देखिए जी, ये तो हर दौर में होता है। और दूसरा जो हमारे वज़ीर आज़म पाकिस्तान है जनाब इमरान खान साहब, ये तो आपको पता ना भी पहले भी पाकिस्तानी हीरो रह चुके हैं, यानी वर्ल्ड चैम्पियन भी रह चुके हैं। इनकी पर्सनैलिटी ऐसी है कि लोग इनको देखना भी चाहते हैं। और दूसरा उनकी आंखों में जो चमक है, वो जो बेशक अवाम महंगाई की चक्की में पिस रहे हैं, बेशक पेट्रोल जो है वो 150 रुपये का लीटर है, बेशक घी 400 रुपये का किलो है, वो भी ग्रीस वाला, बेशक कॉलेजों की बिल्डिंगों के सामने ये हमारा जो गवर्नमेंट पोस्ट ग्रेजुएट कॉलेज है इसके साथ यहाँ पे लोगों ने होटल भी बना लिए हैं आप, ठीक है। लेकिन इसके बावजूद भी लोग इमरान खान को देखना चाह रहे हैं। इमरान खान जो करने जा रहा है, मेरा ख्याल कहता है तारीख में मंडी बहाउद्दीन की तारीख अगर उठा के देखी जाए तो ये हमेशा इनके साथ इनको लालीपाप ही दिया गया है, इनको दिया कुछ नहीं गया। अब यूनिवर्सिटी बनने जा रही है या फिर 60 बेड का हॉस्पिटल वो भी अनाउंस होने जा रहा है। सड़कें, अगर ये सड़कें बन गई जो मनसूबों में हैं, जिनके लिए पैसे आ चुके हैं, ये तो फिर मैं समझता हूँ अगले 30-40 साल मंडी बहाउद्दीन में किसी नई सड़क बनाने की जरूरत पेश नहीं आएगी। नज़ीर नाजी साहब, अगर ये सिर्फ ऐलान की हद तक ही हुआ, सारे मनसूबाजात जिनका जो ऐलान करने आ रहे हैं, पहले भी ऐसे कई बार हुआ। यहाँ पे मैं एक जिक्र करूँगा, जो मलकवाल का पुल है जो दरिया के किनारे जो है वो मतलब है, दो जो ज़िले हैं पिंड दादन खां और मलकवाल को मिलाएगा, वहाँ से वो शॉर्टकट रास्ता हो जाएगा। उसका इफ्तिताह कई वज़ीर आज़म साहबान कर चुके हैं, कई बार उसका इफ्तिताह हो चुका, लेकिन कोई वहाँ पे पुल अब तक तमीर नहीं हो चुका और मेरे ख्याल में अब वो इस मंसूबे में शामिल भी नहीं है, शायद वो इस चीज़ का ऐलान नहीं करने आ रहे हैं। देखिए जी, वो तो इस मनसूबे में भी शामिल नहीं है। वो शायद जब सरगोदे जाएंगे वज़ीर आज़म शायद उस वक्त ऐलान करेंगे। तो सरायलमगीर से लेकर मंडी बहाउद्दीन तक सड़क बननी शुरू हो गई है। 8 आड़ी बैराज पे आप देखें तो एक बड़ा पुल बन रहा है। ये किंग रोड से लेकर मंडी बहाउद्दीन तक सड़क जो है वो तकरीबन मुकम्मल होने वाली है। मतलब इसी तरह सारे मनसूबों पे काम शुरू हो रहा है, ठीक है। और वो बड़ी बरक रफ्तारी से ये जो है ना काम ये जारी है और इंशाअल्लाह मैं ये समझता हूँ कि अगले 3-4 महीने जो है इनमें ये सारे तकरीबन मनसूबे जो है वो मुकम्मल हो जाएंगे। और अगर ये मनसूबे मुकम्मल हो जाते हैं, और जहाँ पे मैं एक और बात जो है ना वो मैं जहाँ पे बड़ा ज़रूरी समझता हूँ वो मैं करूँ कि ये जो वज़ीर आज़म की तरफ से जो ये सेहत कार्ड का जो अजरा किया जा रहा है ना,
تو مجھے اس کے بارے میں جتنی اطلاعات ہیں مجھے ہے کہ یہ صحت کارڈ جو ہے اگر اس پہ جس طرح سے یہ بتایا جا رہا ہے اس طرح سے ایکٹیو ہو جائے تو میں سمجھتا ہوں کہ تاریخ میں اتنا بڑا کام شاید کسی وزیر اعظم نے نہ سوچا ہوگا نہ کیا ہوگا. آپ دیکھیں اگر ایک بندہ بیمار ہے, مثال کے طور پہ کسی بندے کے پیتے میں پتھری ہیں, تو جب وہ عبوری طور پہ اپنے گھر کے نزدیک جو اس کو سہولت دی جائے گی وہاں پہ اس کے سارے ٹیسٹ ہو جائیں گے, وہاں پہ سارا اس کا حساب انویسٹیگیشن ساری وہاں پہ اس کی ہو جائے گی. پھر اس کے بعد اگر وہاں پہ اس کا علاج ممکن نہیں ہے تو اس کو ریفر کیا جائے گا ڈسٹرکٹ ہسپتال میں یا جو بھی سب سے اچھا ہاسپٹل ہے. وزیر اعظم صاحب کی جو پالیسی ہے کہ وہ جس اسپتال میں چاہے اچھے سے اچھے بڑے سے بڑے ہاسپٹل میں جائے اور وہاں جا کے اپنا علاج کروائے, تو میں یہ سمجھتا ہوں کہ جب انویسٹیگیشن مکمل ہو کے وہ بندہ ہاسپٹل جائے گا تو وہاں پہ کوئی وقت ضائع کیے بغیر اس کا آپریشن ہو جائے گا اور وہ ٹھیک ہو کے گھر آ جائے گا. اس کو بالکل 1 روپیہ بھی اپنی جیب سے ادا کرنا نہیں پڑے گا اور سارے پیسے جو ہیں وہ اس کا ان کو جو کارڈ دیا گیا ہے اس کارڈ میں موجود ہوں گے. تو میں یہ سمجھتا ہوں کہ اگر کسی غریب آدمی کا علاج ہو جائے, کسی کی اگر کسی حادثے میں ٹانگ ٹوٹ جاتی ہے غریب آدمی کی, تو وہ بیچارہ پلیٹس نہیں ڈلوا سکتا, وہ بیچارہ جاتا ہے حافظ آباد پہلوان کے پاس, وہ پہلوان اس کو پٹیاں باندھتا ہے, پھر وہ اس کو جناب کئی میں نے ایسے بھی لوگ دیکھے ہیں جو گدھا گاڑی پہ ڈال کے اپنے مریض کو حافظ آباد لے کے جاتے ہیں. اب تو کچھ خوف خدا رکھنے والے بندے یہاں پہ بھی موجود ہیں, وہ لوگوں نے ایمبولینسز بنا رکھی ہیں, لیکن اس میں بھی تیل تو ڈلوانا پڑتا ہے نا. تو یہاں پہ کئی لوگوں کی پوزیشن ایسی ہے کہ وہ جو بیچارے گاڑی ایمبولینس کا جو تیل آج کل 150 روپے کا لیٹر ہو گیا ہے وہ بھی نہیں ڈلوا سکتے. تو میں یہ سمجھتا ہوں کہ صحت کارڈ جو ہے یہ وزیر اعظم کی طرف سے ایک ایسا پروجیکٹ ہے, پاکستانی عوام کی ایک ایسی مرض ہے, دکھی انسانیت کی ایک ایسی مرض ہے کہ جن کے پاس پیسے نہیں, جن کا دل بند ہو گیا, جن کو سٹنٹ ڈلنے ہیں, وہ جائیں گے ہاسپٹل میں اور اپنا کارڈ دکھائیں گے اور جب ان کو داخل کیا جائے گا تو اندر جو کچھ بھی خرچ ہوگا وہ سارا گورنمنٹ ہمیں سمجھے گی. اچھا نذیر احمد ناجی صاحب, جو منڈی بہاؤدین کی پی ٹی آئی ہے, جو تحریک انصاف کی جماعت ہے, جو سیاستدان ہیں, وہ جو ہے وہ آپ ان کو کس نظر سے دیکھتے ہیں؟ دیکھیں جی, منڈی بہاؤدین کی جو تحریک انصاف ہے, حاجی امتیاز صاحب کے بارے میں تو کسی بندے کو شک نہیں ہونا چاہیے کہ حاجی امتیاز صاحب ہمارے جو ممبر قومی اسمبلی ہیں وہ بلا شبہ انتھک محنت کرتے ہیں. وہ بڑی دیر سے اس چیز کے عادی ہیں کہ وہ صبح سے لے کے رات تک لوگوں کے کام ہی کرتے ہیں. بے شک ان کے بھائی اعجاز چودھری صاحب جو ہیں یا وہ ایم این اے تھے, تو اس وقت بھی کام سارے حاجی صاحب کیا کرتے تھے. اس کے علاوہ بعد میں جو ذمہ داریاں حاجی صاحب کو ملی, حاجی صاحب نے انہیں بہت اچھے طریقے سے نبھایا. اب اللہ تعالیٰ نے ان کو ایم این اے کی ذمہ داری انہیں کندھے پہ ڈالی ہے. تو میں یہ سمجھتا ہوں کہ منڈی بہاؤدین میں عمران خان صاحب کو بلا کر ان سے اتنے میگا پروجیکٹ پہ افتتاح کروانا اور فنڈ اس کے حاصل کرنے اور یہاں پہ کام شروع کروانا بلا شبہ یہ بہت بڑی بات ہے. اور پی ٹی آئی جو ہے, میں سمجھتا ہوں کہ اگر یہ پروجیکٹ مکمل ہو جاتے ہیں تو پی ٹی آئی منڈی بہاؤدین میں کہہ لیں کہ ایک بڑی طاقتور جماعت جو ہے نا وہ بن کے سامنے آئی. اور یہاں پہ آپ نظر گونزل فیملی اور چند برادران کو پی ٹی آئی میں کیسے دیکھتے ہیں؟ اور طارق طارق صاحب بھی موجود ہیں پی ٹی آئی میں, فالیہ سے ایم پی ہیں. دیکھیے جی, طارق صاحب وہ بھی برقع حاضری ہیں, ندیم افضل چند صاحب کمال کی پرسنالٹی ہیں, نذیر محمد گوجر صاحب آپ جانتے ہیں ایکس ایم این اے بھی ہیں, ایکس منسٹر بھی ہیں. تو یہ میں پی ٹی آئی کی بات کروں, سارے پی ٹی آئی جو ہے نا منڈی بہاؤدین میں بڑی بااثر ہے اور بڑی باصلاحیت ہے. اور یہ جلسہ جو ہے منڈی بہاؤدین میں جو ہونے جا رہا ہے, یہ سارے لوگ ایک پچ پہ ہیں اور منڈی بہاؤدین کو ایک ایسا ضلع بنا دیں گے یہ لوگ کہ انشاءاللہ اس کی مثالیں جو ہیں وہ قریب کے ضلعوں میں دی جائیں گی. اچھا, ایک اہم سوال جو ہم نے ایڈ لگایا تھا سوشل میڈیا پہ, وہاں پہ ایک سوال مجھے ملا تھا. وہ لوگ کہہ رہے تھے کہ وزیر اعظم صاحب کو کس سڑک سے گزار جو ہے وہ اسٹیڈیم تک لایا جائے گا جو جلسہ گاہ ہے اس پہ. یہ اس کا سوال میں نے کہا نذیر احمد ناجی صاحب سے پوچھ کے آپ کو بتاؤں گا. دیکھیں جی ملک صاحب, جہاں پہ کہتے ہیں جی جدو میہ وسدے نے تو اس ویلے گند لگتا ہے, لیکن وہ دور اثر نتائج جڑے نے وہ نکلتے ہیں.
ਮੀਂਹ ਜਿਹੜਾ ਜਦੋਂ ਵਸਦਾ ਜੇ ਜਦੋਂ ਤੁਗਿਆਨੀਆਂ ਆਉਂਦੀਆਂ ਨੇ ਤੇ ਜਦੋਂ ਕੋਈ ਸੈਲਾਬ ਆਉਂਦੇ ਨੇ ਤੇ ਵਿੱਚ ਬਾੜਾਂ ਵੀ ਆਉਂਦੀਆਂ ਨੇ, ਉਹ ਜਿਸ ਵੇਲੇ ਕਿਸੇ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਵਿੱਚ ਬਾੜ ਪੈ ਜਾਵੇ ਤੇ ਫਿਰ ਉੱਥੇ ਖਾਦ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ, ਉੱਥੇ ਲੇਪਾ ਪੋਤੀ ਦੀ ਵੀ ਲੋੜ नहीं होती। तो बिलाशुबा आज जो आपको ये किंग रोड से जो मंडी बोलने की सड़क नज़र आ रही है या सरायलमगीर से मंडी बोलने जो आपको सड़क नज़र आ रही है वो बनने जा रही है, बन रही है। वो इंशाल्लाह जब ये मुकम्मल होगी तो मंडी बोलदिन जेलम और मंडी बोलदिन का जो फासला जो अब 1.5 घंटे में होता है सुकड़ के 35-40 मिनट का हो जाएगा। जी सामीन, आज का जैसे कि मैं कह रहा हूँ प्रोग्राम बहुत ही जो है वो मज़ेदार भी है और बहुत ही अहमियत भी रखता है। एक कमर्शियल ब्रेक है, तो कमर्शियल ब्रेक के बाद जो है जो वज़ीर-ए-आज़म पाकिस्तान इमरान खान का 18 फरवरी को मंडी बहाउद्दीन में दौरा होने जा रहा है, उस पर जो है वो बातचीत कर रहे हैं। आप सुन रहे हैं रेडियो आवाज़ FM 107 और सोशल मीडिया पे भी आप हमारा ये प्रोग्राम देख रहे हैं। तो अगर आपका कोई सवाल हो तो ज़रूर हमारे साथ जो है वो पार्टिसिपेट करें, हम आपके सवाल को या आपके किसी भी राय को प्रोग्राम में शामिल करेंगे। Stay tuned. We'll be right back. एंग्रो जबरदस्त यूरिया देता है 10% तक इजाफी पैदावार, क्योंकि इसमें है खास जिंक की ताकत जो दे मोटे, वजनदार और भरपूर दाने। तो ले आओ एंग्रो जबरदस्त यूरिया। असली और मजेदार शवारमा खाना है तो तुर्की शवारमा पर चले। हम ला रहे हैं मंडी बहाउद्दीन में तुर्की शवारमा, जिसमें हम इस्तेमाल करते हैं ओरिजिनल तुर्की बारीक तरतीला ब्रांड, ग्रिल चिकन, स्पेशल सॉस, मलाई बोटी शवारमा, तुर्की शवारमा, बीफ कबाब शवारमा, चिकन टिक्का शवारमा, ओपन शवारमा, चिकन कबाब शवारमा। इसके अलावा देसी लोगों की देसी पसंद शिनवारी मटन कढ़ाई, देसी मुर्ग कढ़ाई, बीफ कढ़ाई, चिकन कढ़ाई, मुकम्मल बारबेक्यू और हमारे ग्रिल चिड़ा फिश के तो क्या कहने हैं। शेफ मिर्जा के असल तुर्किश शवारमा का मजा न आए तो पैसे वापस। तुर्किश शवारमा नज़ दुबई हार्डवेयर, किंग रोड चौक, मंडी बहाउद्दीन। फ्री होम डिलीवरी 0349266419। प्रोप्राइटर तुर्किश शेफ मिर्जा तारिक। अब मेरी फैमिली है बहुत खुश, क्योंकि जब से होंडा प्राइडर ली है फैमिली के साथ घूमने की है नो लिमिट। इसका आरामदेह सफर मुझे रखे हरदम फ्रेश और फ्यूल इकोनॉमी दे पेट्रोल की बड़ी बचत और स्टाइल तो है ही, जभी तो है होंडा प्राइडर मेरी फैमिली के लिए नंबर 1। कंफर्ट वाली राइड है, जेब पे पड़ती लाइट है, प्राइडर सबका प्राइड है। न्यू होंडा प्राइडर, इकोनॉमी, कंफर्ट और स्टाइल में हमेशा आगे। Welcome back after the commercial break. वेलकम बैक सामीन, आप सुने रेडियो आवाज़ FM 107। मैं हूं आपके साथ आपका मेज़बान मलिक रोज़ बैक। प्रोग्राम है फ्लैश पॉइंट और मेरे साथ स्टूडियो में मौजूद हैं प्रोफेसर ज़हीर अहमद हजरा साहब और नज़ीर अहमद नाजी साहब। हम बात कर रहे हैं वज़ीर-ए-आज़म पाकिस्तान इमरान खान के 18 फरवरी को होने वाले मंडी बहाउद्दीन के दौरा के मतलब कि वो 30 अरब पैकेज का ऐलान करने जा रहे हैं। नज़ीर अहमद नाजी साहब, आपको इंतज़ामिया जो है मंडी बहाउद्दीन की वो भी एक्टिव क्या नज़र आ रही है? कोई तैयारियाँ करती जो है वो नज़र आ रही है मंडी बहाउद्दीन में? क्या कोई तब्दीली या चेंज आ रहा है? मलिक साहब, ये जो आपका सवाल है ना, ये चलें इस पे बात करते हैं। हमारे जो मंडी बहाउद्दीन के जनाब डिप्टी कमिश्नर जनाब मोहम्मद शहद साहब, एक तो उनको अभी मंडी बहाउद्दीन में आए हुए भी बहुत कम अरसा हुआ है। इसके बावजूद जितने एक्टिव वो मुझे नज़र आ रहे हैं पहले दिन से, मेरा ख्याल कहता है कि इससे पहले मैंने कोई भी ऐसा ऑफिसर नहीं देखा कि जो आते ही इतना एक्टिव हो जाए। उनकी नज़र हर मसले पे उनकी नज़र है, चाहे सब्जी मंडी का मसला हो उस पर नज़र है उनकी, चाहे तजाज़ात का मसला हो उस पर नज़र है उसकी, चाहे कोई ये जो मंडी बहाउद्दीन में कंस्ट्रक्शन जा रही है, मकसद ये जो रोड्स बन रहे हैं और ये जो आए दिन यहाँ पे जो सूरत हाल इस वक्त सड़कों की है या नहरों की है या मकसद इसमें भी उनकी नज़र है। उन्होंने अपनी सारी मशीनरी को फील्ड में भेज दिया। मेरा ख्याल ये कहता है कि ये जो दौरा मंडी बहाउद्दीन वज़ीर-ए-आज़म इमरान खान का जो होने जा रहा है, इसमें डिप्टी कमिश्नर मंडी बहाउद्दीन जो है वो जितने एक्टिव आजकल हुए हैं, मेरा ख्याल कहता है कि कोई भी ऑफिसर अभी काफ़ी दिन बकाया है, लेकिन उन्होंने इसको
हंगामी बुनियादों पे लिया हुआ है। एक इतला के मुताबिक उन्होंने शायद कल जो गुजरने वाली कल है वो उन्होंने क़ायद आज़म ग्राउंड का दौरा भी किया है। वहाँ पे उन्होंने सारा उसका जो है विज़िट करके जलसा का जो है उसको बड़ी बारीकबीनी से देखा है। फिर उनके साथ उनके ऑफिसर, उनकी मशीनरी जो थी वो भी थी, सिक्योरिटी का मामलात भी शायद देखे जा रहे हैं, कई और चीज़ें जो हैं वो भी, यानी हर इदारा जो है अपने अपनी जगह पे अपना वर्क जो है वो मुकम्मल कर रहा है। और मेरा ख्याल कहता है कि ये इंशाल्लाह जलसे से पहले ये सारे मामला जो हैं ये इंतज़ामिया जो है वो अल इंशाल्लाह कर लेगी। और मैं यहाँ पे एक और बात भी अर्ज़ करना चाह रहा हूँ, मंडी बहुद्दीन में ये जो जलसा होगा ना, मलिक साहब मेरी ये पेशन गोई है, ये इंशाल्लाह एक तारीखी जलसा होगा। तारीखी मैं इसको इस हवाले से कह रहा हूँ कि जितने प्रोजेक्ट अल्तवा का शिकार है ना वो सब पूरे होंगे इंशाल्लाह। और शायद कोई अजाफी प्रोजेक्ट भी यहाँ पे वज़ीर आज़म इमरान खान शायद शुरू करके जाए, क्योंकि उनको पता है और उनका ये जो है बलदियाती इलेक्शन के पहले जो उन्होंने जलसों का एक प्रोग्राम बनाया है, मंडी बहुद्दीन का जलसा उनका पहला जलसा है। और जहाँ पे वो इंशाल्लाह अपने तमाम वसाइल, अपने तमाम सलाहियतें इंशाल्लाह इस जलसे पे जो है ना वो लगाएंगे और मंडी बहुद्दीन के आवाम को इंशाल्लाह वो खुश करके जाएंगे। अच्छा नज़ीर अहमद नाजी साहब, बलदियाती इलेक्शन के अलावा ज़ाहिर बात है जो उनका हुकूमत का टर्नओवर है वो भी पूरा होने के करीब है, तकरीबन को 1.5 साल बाकी रह गया है। तो ये आप देखते हैं कि इनकी अगली इलेक्शन कैंपेन का भी हिस्सा होगा ये जलसा। मगर साहब ये तो सीधी सी बात है, यही चिराग जलेंगे तो रोशनी होगी। तो ये बलदियाती इलेक्शन जो है ये वैसे भी अभी इसकी जो है वो डेट थी, अभी ये 31 को ये ख़त्म हुए हैं दिसंबर को ये बलदियाती इदारे, तो ये अभी इसकी तारीख थी। ये बेशक ये भी इनको वो मदद करेंगे जनरल इलेक्शन में। तो ये इलेक्शन तो रूटीन में भी होने ही थे, यही उसका टाइम है और यही बनता है। फिर मंडी बहुद्दीन के हवाले से अभी ये जो नया सिस्टम आया है इसके भी इंशाल्लाह जो नताइज है ना वो मेरा ख्याल कहता है कि बड़े अच्छे निकलेंगे। जितने भी बलदियाती नुमाइंदे मुंतखब होंगे उनके लिए जो इस मरतबा गवर्नमेंट ने जो प्लान उनको दिया है, जो उनके हवाले से जो उनको असाइनमेंट्स इंशाल्लाह दी जाएंगी, उससे भी नताइज बड़े अच्छे निकलेंगे। अच्छा नज़ीर अहमद नाजी साहब, जब देखने में आया कभी कभार ऐलान होता है कि वज़ीर आला जो है पंजाब और मंडी बहुद्दीन का दौरा करने जा रहे हैं, तो सारी सड़कें जो हैं उन पे सफाई शुरू हो जाती है, रंग रोगन करना शुरू कर दिया जाता है, कुछ जहाँ से टूट फूट हो वो ठीक करनी शुरू कर दी जाती है। सफाई जो है वो शहर की और महल्ला जात की गलियों नालियों की, ख़ास तौर पर जहाँ से कुछ गुजरने का मतलब है कि शेड्यूल हो कि यहाँ से गुजरेंगे। तो क्या वज़ीर आज़म के आने पे जो मुख्तलिफ़ सड़कों पे जैसे वासु रोड लगा लें वहाँ पे जो है वो पानी खड़ा है और कोई यानी कि टूट फूट का शिकार है या गंदगी के ढेर मुख्तलिफ़ जगहों पे लगे हुए हैं, क्या वो सफाई का निज़ाम भी आप देखते हैं कि बेहतर हो जाएगा वज़ीर आज़म का दौरा ये जो है इसमें? मलिक साहब बात यह है, ये जो वासु वाली बात है ये बड़ी पुरानी है, कई और जगहों की बातें मैं वो भी बड़ी पुरानी है। कई मंडी बहुद्दीन में कई ऐसे, मिसाल के तौर पे आप इसको ये जो पुराना रसूल रोड है इसको ही ले लें, ठीक है, ये एक अरसे से मंडी बहुद्दीन के लिए एक मसला है, ठीक है। लेकिन पता नहीं क्यों मैंने अपने किसी पिछले प्रोग्राम में भी बात की थी कि अगर ये जो हमारे ये शहर के बिल्कुल करीब करीब जो भट्ठा जाता है, ये वहाँ पे अपनी एक एक ट्राली जो है ना वो केरी की या वो जो इनकी वो जो बोसीदा ईंटें होती हैं जिनको सोम या वो चाफा बोलते हैं, वो अगर यहाँ पे गिराई जाए तो ये सड़क का मसला वैसे गुजरने के हद तक तो बड़ा अच्छा हो सकता था। लेकिन पता नहीं क्यों, मलिक साहब मुझे आप ये बताएं, एक बंदा 4 करोड़ रुपए अपनी कोठी पे लगाता है, फ्रंट के ऊपर वो 50,000 क्यों नहीं लगाता? थोड़ी सी हमारी भी तो जिम्मेदारी बनती है ना, ये मुल्क हमारा है, ठीक है, ये शहर हमारा है, वो जो सामने से रास्ता गुजर रहा है वो भी हमारा है। मेरा ख्याल कहता है कि जब गवर्नमेंट के पास वसाइल ना हो या कोई टेक्निकल प्रॉब्लम हो तो मेरा ख्याल कहता है कि लोगों की जिम्मेदारी भी बनती है कि जो बाहसियत आदमी है, जिस बंदे ने 4 करोड़ रुपया कोठी पे लगा लिया है तो उसको क्या फ़र्क पड़ता है वो अपने गेट के सामने अगर 50,000 रुपया लगा ले तो।
جی پروفیسر ظہیر احمد ہنجرا صاحب، جیسا کہ علامہ اقبال اوپن یونیورسٹی اسلام آباد جو ہے وہ اس کے ایک کیمپس کا جو ہے وہ آغاز ہوا منڈی بہاؤالدین میں، اور باقاعدہ اس کی پریکٹس جاری رہی، اور میاں محمد اکرم صاحب جو ہیں وہ پرنسپل، سابق پرنسپل جو تھے پوسٹ گریجویٹ کالج منڈی بہاؤالدین کے، انہوں نے 1 ایکڑ زمین کا بھی اعلان کیا. تو اس بارے میں آپ کیا کہیں گے کہ ہمارے جو MNA صاحب ہیں یا جو PTI کی جو منڈی بہاؤالدین کی مطلب ہے کہ لیڈرشپ ہے، اس کو وزیر اعظم کو اس معاملے پہ بھی تھوڑی توجہ مبذول کروانے کی ضرورت نہیں ہے؟ اور دوسرا سوال میرا یہ بھی ہے کہ وہ جو میں نے 7 پل کا ذکر کیا جس پہ آپ ایک پروگرام بھی کر چکے ہیں، اس بارے میں بھی تھوڑی توجہ مبذول کیا کروائی جا سکتی ہے؟ جی ملک صاحب، میں پہلے بھی کہہ چکا ہوں کہ یہاں کے لوگوں کی ترجیح تعلیم رہی نہیں. علامہ اقبال اوپن یونیورسٹی نے منڈی بہاؤالدین میں ایک ریجنل آفس قائم کیا تھا مولانا روڈ پہ. وہاں چونکہ ان کا تحصیل وائز ہوتا ہے، منڈی بہاؤالدین کی 3 تحصیلیں اور ایک جہلم کی تحصیل پنڈ نظر خان اس ریجن میں شامل. یہاں ایک سروے کے مطابق پنجاب میں پہلے نمبر پر سب سے زیادہ اوپن یونیورسٹی سے ڈگری لینے والے اسٹوڈنٹس منڈی بہاؤالدین. لہٰذا اسی لیے یونیورسٹی نے یہاں پر اپنا ریجنل آفس قائم کیا. اور بدقسمتی یہ دیکھیے کہ ایک وہاں کا ڈائریکٹر فیصل آباد کا رہنے والا تھا، علامہ اقبال اوپن یونیورسٹی کا، تو وہ یہاں سے وزٹ کر کے گیا تو اس نے ایک فرد واحد نے اس ریجنل کیمپس کو یہاں سے جہلم شفٹ کرنے کا آرڈر جاری کر دیا. اب یہاں کے جو ہمارے مقامی سیاستدان ہیں، ہمارے لیڈرز ہیں، ہمارے رہنما ہیں، ہمارے بچوں کا مستقبل سنوارنے کے دعوے کرنے والے ہیں، ان کے کانوں پر جوں تک نہ رہی. یہاں کا میڈیا جو شاید پولیس افسران کی خوشامد کرتے نہیں سکتا، اور ان کے بھی کانوں پر جوں تک نہ رہی. اور یہ اتنی بڑی سہولت ہے جو یہاں لوکل سطح پر موجود تھی، اس کو اس ضلع سے چھین کر ضلع جہلم میں شفٹ کر دیا. تو یہاں سے اس کیمپس کے جانے کا نقصان کیا؟ نقصان یہ ہوا ہے کہ ایک بچی بہروال سے BEd کر رہی ہے، وہ کوئی MA کر رہی ہے، بہروال سے اس کا تعلق ہے. اب اس سے اپنی اسائنمنٹ کے لیے رابطہ کرنا پڑے گا جہلم. ذرا بہروال سے جہلم کا ڈسٹینس دیکھیں، اور بہروال سے منڈی تو ڈسٹرکٹ ہے، ان کا ڈسٹرکٹ ہیڈ کوارٹر ہے، کسی نہ کسی بہانے سے یہاں آتے ہیں. اچھا اس سے پہلے آپ ذرا سوچیے، اس سے پہلے جو ہمارا ریجنل آفس ہے گجرانوالہ میں تھا، اب گجرانوالہ سے ایک ڈور سٹیپ پہ آپ کو سہولت ملتی ہے، کتنی بڑی سہولت ہے. سر ظاہری بات ہے، میں خود پڑھتا رہا ہوں اور ورک شاپ لینے کے لیے مجھے گجرانوالہ جانا پڑتا تھا، وہاں پہ اسٹے کرنا پڑتا تھا، اضافی اخراجات ہوتے تھے، ٹائم اضافی لگتا تھا. یہ خون کے آنسو رونے کو دل کرتا ہے کہ ہمارے لوگوں نے ہمارے اوپر انہوں نے ہمارے ساتھ کیا کیا ہے. اچھا پھر اسی کی ایک کڑی یہ ہے، کیونکہ آپ کے سوال کے 2 حصے ہیں، دونوں کی طرف لانا چاہتا ہوں کہ یہ جو علامہ اقبال اوپن یونیورسٹی ہے اس نے ایک مجوزہ کیمپس یہاں پر منظور کیا. اس کیمپس دیکھیے، ریجنل آفس اور چیز ہے، کیمپس اور چیز ہے. کیمپس وہ چیز ہے جہاں پر ریگولر اسٹوڈنٹ پڑھیں گے آپ کے، اس کی بلڈنگ بنے گی. اس کے لیے یونیورسٹی نے جگہ مانگی کہ آپ جگہ دیں اور ہم اس کی بلڈنگ بناتے ہیں. وہ اپروو ہو گیا. جن کا ذکر آپ نے کیا ہے میاں محمد اکرم صاحب نے، انہوں نے خدا نے خوش رکھے، انہوں نے اپنی ذاتی زمین سے 1 ایکڑ اوپن یونیورسٹی کا نام کروا دیا. اچھا پھر کیا مسئلہ بنا؟ پھر اس کے بعد ایک وزٹ آیا یونیورسٹی کا، اور وہی جو ڈائریکٹر صاحب موصوف میں نے پہلے جن کا ذکر کیا ہے، انہوں نے وہاں سے گزرتے ہوئے کہا جی یہ اینڈ پر ہے، جی یہ منڈی بہاؤالدین کی اس طرف ہے، لوگ اس طرف ہے، اور وہ منصوبہ ختم ہو گیا. یعنی کس ظلم کی بات کریں گے؟ اچھا سر، وہ آلے میں تھا، آلہ یہاں سے کوئی تقریباً 10 منٹ کے مسافت پہ ہے، آلہ یہاں سے 12 کلومیٹر ہے. لیکن یہ فرق نہیں پڑتا، لیکن جہلم یہاں سے 50 کلومیٹر ہے. اچھا نہیں، میں یہی کہہ رہا ہوں کہ 10 منٹ کی مسافت پہ وہاں پہ ایزیلی جو ہے وہ مطلب جایا جا سکتا ہے. لیکن کیوں وہ یہاں سے شفٹ ہوا؟ کیوں منصوبہ ختم ہوا؟ کس نے کرنا ہوتا ہے؟ ہمارے سیاستدانوں نے کرنا ہوتا ہے نا، ہمارے لیڈرز نے کرنا ہوتا ہے. اچھا ایک بریکنگ نیوز ہے ملک صاحب، میں اپنی بات کو آگے جاری رکھتے ہوئے سب سے پہلے بریکنگ نیوز آپ کو دے دوں کہ عمران خان صاحب کا دورہ 2 دن کے لیے کینسل ہو گیا ہے، اور یہ 18 کی بجائے 20 فروری کو ہوگا. ٹھیک ہے، اب دیکھیے ہوتا بھی ہے کہ نہیں ہوتا، لیکن فی الحال جو اطلاعات آ رہی ہیں وہ یہ ہے کہ 18 کی بجائے یہ 20 کو دورہ ہے. چلے خیر، یہ تو بریکنگ نیوز تھی. اب واپس میں اپنی بات کی طرف آتا ہوں کہ جس وقت یہ جو اتنا ظلم ہو گیا منڈی بہاؤالدین کے ساتھ کہ یہاں کے منصوبے آئے ہوئے واپس چلے گئے. ٹھیک ہے جی، اب دوسری طرف آتے ہیں ہم کہ جو یونیورسٹی، سوری آپ کا سوال یہ تھا
کہ کیمپس جو ہے وہ ہمارے جو لیڈرشپ ہے ان کو وزیر اعظم چونکہ آئیں گے یہاں پہ تو ایک معمولی سی ان کے ایک کہنے پہ جو ہے وہ واپس آ جائے گا یا نیا کیمپس یہاں پہ آ سکتا ہے. تو یہ اگر ریکویسٹ کر دیں تو منڈی بہاؤدین کے کتنے لاکھوں طالب علموں پہ جو ہے وہ احسان ہوگا. اچھا یہ جو دوسرے سوال کا آپ کا حصہ تھا نا وہ یہ تھا کہ جو وکٹوریا برج ہے جو 3 ضلعوں کو آپس میں ملاتا ہے جس میں ضلع جہلم ہے, ضلع سرگودا ہے, ضلع منڈی بہاؤدین ہے, اور صرف یہ 3 ضلعوں کو آپس میں مواصلات کا ذریعہ نہیں ہے, صرف ٹرانسپورٹ کا ذریعہ نہیں ہے, یہ تحصیل ملکوال کی ترقی میں بڑا اہم کردار ادا کرے گا. آپ آئی سی آئی کھیوڑا سے لے کر وہاں موٹر وے جو لنک روڈ اب نیا بن رہا ہے جہلم سے للہ تک بن رہا ہے اس کو یہ لنک کرے گا. لیکن بدقسمتی یہ ہے کہ یہ وکٹوریا برج پر بھی ایسی سیاست کھیلی گئی ہے کہ اس کا افتتاح بینظیر بھٹو نے بھی کیا, اس کا افتتاح جنرل مشرف نے بھی کیا, اس کا افتتاح شہباز شریف نے بھی کیا. اچھا اس پل کے بننے کے افتتاح کئی دفعہ ہو چکے ہیں. بدقسمتی کہ آپ انتہا دیکھیے کہ اس پل کے اس پار جس سیاسی شخصیت کی عوام کو فائدہ پہنچنا ہے وہ ہے فواد چودھری صاحب. ان کا حلقہ بالکل ادھر ندیم چند صاحب کا حلقہ, ادھر سے یہ ہمارے جو ایم این اے ناصر غزال صاحب کا حلقہ, ادھر سے فواد چودھری کا حلقہ. یہ 3 اضلاع کے 3 کانسٹیٹوئنسیز ہیں جو نیشنل اسمبلی کی ہیں, یہ ملتی انجیکشن ہے وہاں پر. ظاہر بات ہے سرگودا کو فائدہ ہوگا, منڈی بہاؤدین کو فائدہ ہوگا, اس ضلع کو فائدہ ہوگا, گاڑیوں کا فیول بچے گا, ٹائم بچے گا. امپورٹنٹ فگرز کی بات کر رہا ہوں کہ ایک طرف شہنشاہ تعمیرات کا خطاب پانے والے ناصر غزال صاحب ہیں. جی پروفیسر آپ کی بات جاری ہے کہ ایک کمرشل بریک ہے, سامعین ساتھ جڑے رہیے, بہت ہی اہم پروگرام ہے اور جو ہم کوشش کریں گے کہ منڈی بہاؤدین کے جو دیگر مسائل ہیں جو نہیں اس دورہ میں حل مطلب ہونے جا رہے ہیں ان پہ ہم تاکہ آپ کی یاد دہانی کروا دیں جو ہمارے ادارے ہیں اور ہمارے جو سیاستدان ہیں کہ ہو سکتا ہے ان کے ذہن میں آ جائے اور کچھ منڈی بہاؤدین کی مزید بہتری ہو جائے. یہ کمرشل بریک کے بعد دوبارہ آپ کی خدمت میں Stay tuned. We'll be right back. Ravi Group welcomes you in Overseas District, Green Palms Housing Project Kawadar, جہاں مختلف سائزز کے رہائشی اور کمرشل پلاٹس دستیاب ہیں. ماہانہ قسط صرف 8,000 روپے سے. پاکستان میں پہلی بار لائف انشورنس کے ساتھ محفوظ اور اکنامیکل سرمایہ کاری. مزید معلومات کے لیے 0800000000. اینگرو زبردست یوریا دیتا ہے 10% تک اضافی پیداوار کیونکہ اس میں ہے خاص زنک کی طاقت جو دے موٹے وزندار اور بھرپور دانے. تو لے آؤ اینگرو زبردست یوریا. اگر آپ بھی رہنا چاہتے ہیں فیشن میں ان تو چلے آئیں تور فیبرکس اینڈ ٹیلرز پر. یہاں نئے موسم کی مکمل مردانہ ورائٹی مناسب ریٹ پر دستیاب ہے اور برانڈز اتنے کہ ہر کوئی خریدنے کو جی چاہے. شاہ سوار سوٹنگ, چاولہ کلیکشن, گریس فیبرکس انٹرنیشنل, کاٹن ورسا, ایڈمانی مینس ویئر, الکرم, رواج کلیکشن, گل احمد, سارا فیبرکس انٹرنیشنل, رشید ٹیکسٹائل, چیئرمین لٹھا, کرنڈی, بوسکی اور مردانہ کرتا کی شمار ورائٹی. شادی بیاہ کی مکمل فیشن رینج اور پارٹی ڈریسز کے لیے آج ہی تشریف لائیں. سلائی کا معیار آپ کے ذوق کے عین مطابق. ٹور فیبرکس اینڈ ٹیلرز, کچہری روڈ, نزد بینک الفلاح, منڈی بہاؤدین. 0333801241. King Road Chowk, Mandi Bahauddin. Free home delivery 0349-266-4919. Proprietor Turkish chef Mirza Tariq. ہدیہ میڈیکل کمپلیکس اینڈ ڈائلائسس سینٹر اب آپ کو لاہور یا اسلام آباد دین میں ڈاکٹر محمد فہد غوری یورولوجسٹ شام 5:30 بجے سے 8:30 بجے تک بذریعہ لیزر گردہ مثانہ غدود کا آپریشن بغیر چیرے کے کریں گے. نیز گردے واش کرنے والی نالی انتہائی مناسب ریٹ پر ڈالی جاتی ہے. پیشاب میں خون آنا, بار بار پتھری بننا, علاج کیا جاتا ہے. ڈاکٹر نشا نشاد چائلڈ اسپیشلسٹ, بچوں میں سوکھڑا
हड्डियों की कमजोरी, खून में कमी, भूख ना लगना, पैदाइशी शुगर, नमूनिया, टाइफाइड जैसी बीमारियों का इलाज करती हैं। इसके अलावा डॉक्टर उमाइमा फारूकी फिजियोथेरेपिस्ट हड्डियों, जोड़ों, घुटनों, पीठ का दर्द, अरनिसा, पैदाइशी माजूरी का तसल्ली बख्श मुआयना और इलाज करती हैं। डॉक्टर आयशा यासीन क्लिनिकल साइकोलॉजिस्ट डिप्रेशन, घरेलू नाचाकी, उदासी, बेचैनी, खौफ, गम और बेहोशी के दौरे जैसे मसाइल का इलाज करती हैं। हदिया मेडिकल कॉम्प्लेक्स नज़द डाखाना रोड, मंडी बहाउद्दीन। 0546 513 686 0546 513 681 0337 7513 686। अब आपके शहर फालिया में जैन मोटर्स जैन आइलैंड टायर शॉप का शानदार इफ्तिताह हो चुका है। फालिया, मंडी बहाउद्दीन और गिरदो नवा की आवाम के लिए खुशखबरी। जैन मोटर्स का विजिट करें और बगैर खरीदारी के 70cc मोटरसाइकिल बजरिया कुरानदाजी हासिल करें। हमारे यहाँ मेहरान आल्टो से लेकर V8 तक की गाड़ियों की खरीदो फरोख्त तसल्ली बख्श की जाती है। नीज शादी, ब्याह और दीगर तकरीबात के लिए नए मॉडल की शानदार गाड़ियाँ रेंट पर भी दस्तयाब हैं। पाकिस्तान भर में टायर और ऑयल की दुबई तर्ज की शॉप, क्वालिफाइड स्टाफ, जदीद टेक्नोलॉजी मशीनरी के साथ बेहतरीन सर्विस। जैन मोटर्स जैन आइलैंड टायर शॉप, बिलमुकाबल दारा आरिफ जैलदार, मंडी रोड, फालिया। कॉन्टैक्ट तसव्वुर गोंदल 0340 160 67 48 0340 277 67 48। अजहर गोंदल 0340 160 67 48। Amazon's International Migration and Education Consultancy। कामयाबी का पहला साल मुकम्मल। इस एक साल में हुए सैकड़ों तालिब इल्म हमारी खिदमत से मुस्तफीद। स्टूडेंट वीजा, डिपेंडेंट वीजा, इमिग्रेशन, PTE, IELTS, स्पोकन इंग्लिश, दुलिंगो, ELLT। खुशखबरी, बैरूनी मुल्क जाने वाले स्टूडेंट्स और प्रोफेशनल्स अब बगैर IELTS के जा सकते हैं। इंग्लैंड, ऑस्ट्रेलिया, कनाडा, अमेरिका, स्वीडन, फ्रांस, इटली, नॉर्वे, हंगरी, चाइना और यूक्रेन जाने के लिए हमारी खिदमत हासिल करें। मंडी बहाउद्दीन में PTE और IELTS करवाने वाला शानदार नताइज का हामिल वाहिद इदारा। Amazon's PTE and IELTS मॉर्निंग एंड आफ्टरनून क्लासेस। खुशखबरी, अब वुकला हजरात भी बगैर IELTS के इंग्लैंड से LLM कम से कम बजट में कर सकते हैं। राब्ता नंबर 0340 67 40 742। व्हाट्सएप +61 4244 83603। फर्स्ट फ्लोर अरशद प्लाजा नज़दीक खुशहाली बैंक, चीमा चौक, मंडी बहाउद्दीन। इफल डेवलपर्स जदीद सहूलियात से आरास्ता इंटरनेशनल लेवल के लग्जरी अपार्टमेंट्स। अगर आप चाहते हैं मंडी बहाउद्दीन में VIP लाइफस्टाइल, अलअसर मॉल में खूबसूरत और लग्जरी अपार्टमेंट्स, होना चाहिए आपका अव्वलीन इंतखाब। सिंगल बेड, डबल बेड, 2 साल की महाना आसान एक साथ पर। आज ही बुकिंग करवाएं और पाएं शाहाना लाइफस्टाइल। बुकिंग सिर्फ 25% से, बकिया 2 साल की महाना एक साथ में। इन्वेस्टर हजरात के लिए शानदार सुनहरी मौका। नीस प्रॉपर्टी की खरीदो फरोख्त और मंडी बहाउद्दीन के तमाम टाउन में प्लॉट की खरीदो फरोख्त के लिए राब्ता करें। इफल डेवलपर्स, पंजाब सेंटर, फालिया रोड, मंडी बहाउद्दीन। फॉर मोर इन्फॉर्मेशन 033 277 53556 054 65 15548। मैं आयजा खान, आप मेरी कामयाबी की वजह जानना चाहते हैं। मेरा जवाब है एतमाद, जिसे हासिल करना है बहुत मुश्किल। एतमाद मेरे फैंस का मुझ पर, एतमाद मेरे पेरेंट्स का उनकी बेटी पर, अपनी रिवायात पर, सबसे बढ़कर मेरा खुद पर एतमाद। और मुझे ये एतमाद दिया फाइजा ब्यूटी क्रीम ने, जिससे बनाई मैंने अपनी पहचान। फाइजा ब्यूटी क्रीम, पहचानो खुद को। A product by Punya Brothers।
غرناطہ فیوچر کنسلٹنٹس, اسٹوڈنٹ کنسلٹنٹس, ٹریول اینڈ ٹورز. غرناطہ اسٹوڈنٹ ویزا کنسلٹنسی, دنیا بھر میں ٹاپ ریٹنگ کالجز اور یونیورسٹیز میں ایڈمیشن کی سہولت. غرناطہ ٹریولز, تمام ایئر لائنز کی ٹکٹوں کی فوری فراہمی. غرناطہ ٹورز, مختلف ممالک کے ٹورسٹ ویزا کی اسپیشل آفرز. غرناطہ فیوچر کنسلٹنٹس, مکمل لیگل پروسیس کے ساتھ آپ کے بچوں کے روشن مستقبل کے لیے ہر قدم آپ کے ساتھ. حرم سے تاجدار حرم تک قدم بقدم خدمت, لمحہ بلمحہ رہنمائی. سستے ترین عمرہ پیکیجز, یہ صرف دعویٰ نہیں. 3 سٹار, 4 سٹار اینڈ 5 سٹار پیکیجز, زیارات کی سہولت کے ساتھ, حرم شریف کے نزدیک ترین رہائش, شاندار روایات کے امین. غرناطہ فیوچر کنسلٹنٹس, آپ کا بہترین انتخاب. غرناطہ فیوچر کنسلٹنٹس, پرانا رسول روڈ نزد غوثیہ مسجد منڈی بہاؤدین. For contact 0546 509574 up to 5. کمفرٹ والی رائڈ ہے, جیب پہ پڑتی لائٹ ہے, پرائڈر سب کا پرائڈ ہے. نیو ہونڈا پرائڈر, اکانومی, کمفرٹ اور سٹائل میں ہمیشہ آگے. ضروریات زندگی کی تمام چیزیں ایک ہی چھت کے نیچے, کہتے تو سبھی ہیں لیکن لال مارٹ نے کر دکھایا. منڈی بہاؤدین اور گرد و نواح کے لیے خوشخبری. لال مارٹ ستسرا چوک منڈی بہاؤدین آپ کے لیے لایا کراکری, ٹوائز اور موبائل ایسیسریز پر 20% ڈسکاؤنٹ. اس کے علاوہ امپورٹڈ پرفیوم اور گروسری کی تمام ویرائٹی دستیاب ہے. فوڈ لورز کے لیے سویٹس اینڈ بیکرز کی بے شمار ویرائٹی, اصلی دیسی گھی سے تیار شدہ مٹھائیاں اور بسکٹس منڈی بہاؤدین میں پہلی مرتبہ. واٹس ایپ پر گروسری کی فری ہوم ڈیلیوری کی سہولت بھی موجود ہے. پیزا, برگر, شوارما اور فاسٹ فوڈ کی بے شمار ویرائٹی, وہ بھی زبردست ڈیلز کے ساتھ. ایسی سستی اور معیاری ڈیلز کہ کوئی بھی کھائے بغیر نہیں رہ پائے گا. مزید معلومات اور فری ہوم ڈیلیوری کے لیے ابھی کال کریں. کانٹیکٹ 0546 5713330 اور 0347 1453330. پاکستان کا بہترین برانڈ قمر چائے, اب ہوگی انعامات کی برسات قمر چائے کے ساتھ. جی ہاں, قمر چائے لایا اپنے صارفین کے لیے ہر 15 دن بعد 100 قیمتی انعامات جیتنے کا شاندار موقع. بمپر پرائز, عمرہ پیکج, موٹر سائیکل, فریج, LCD اور دیگر بے شمار انعامات. آج ہی قمر چائے کا کوئی بھی چھوٹا بڑا پیک خریدیں اور اس میں سے نکلنے والے کوپن کارڈ پر موجود 10 ڈیجٹ کوڈ کو اسکریچ کریں اور اپنا نام سٹی کے نام اور 10 ڈیجٹ کوڈ 03004 753333 پر SMS کریں اور لکی ڈرا میں شامل ہو کر ہر 15 دن بعد قیمتی انعامات جیتنے کا موقع حاصل کریں. منتخب ہونے کی صورت میں گفٹ لیتے وقت کوپن کا پاس ہونا ضروری ہے. فراڈ مافیا سے بچیں. قمر چائے کی جانب سے انعامات جیتنے والے خوش نصیب افراد سے کسی بھی قسم کی کوئی رقم موصول نہیں کی جاتی اور صارفین کو کمپنی کے آفیشیل نمبر سے کال آتی ہے. براہ رابطہ فون نمبر 0304 1111 اسٹڈی اوورسیز, بیرون ملک تعلیم حاصل کرنے کے لیے ہماری خدمات حاصل کریں. آپ کے روشن مستقبل کی ضمانت کے ساتھ. نو ون نو فی, صرف اپنے ڈاکومنٹس جمع کروائیں. اسٹڈی ان USA, UK, کینیڈا, ہنگری, یورپین سائپرس, ٹرکی, رشیا, رومینیا اینڈ مور آپشنز آلسو اویلیبل. نیز وزٹ ویزا کی رہنمائی یا فائل بنوانے کے لیے بھی ہم سے رابطہ کریں. اسٹڈی اوورسیز, فرسٹ فلور, مرزا موبائل, بورڈ چوک, ڈنگا. فار مور ڈیٹیلز کال اور واٹس ایپ 0321 5100 177 and 0334 9900 177. Welcome back after the commercial break. منڈی بہاؤدین اور اس کے گرد و نواح میں اذان عشاء کا وقت ہوا چاہتا ہے. گوندلو جناب ساتھ دے نکال لگا پڑا. پروگرام بڑا شارٹ یا پروگرام
اللہ اکبر اللہ اکبر اللہ اکبر اللہ اکبر اشہد لا الہ الا اللہ اشہد لا الہ الا اللہ اشہد ان محمد رسول اللہ اشہد ان محمد رسول اللہ حی علی الصلاۃ حی علی الصلاۃ حی علی الفلاح حی علی الفلاح اللہ اکبر اللہ اکبر لا الہ الا اللہ. بس وہ ملک صاحب کی کال سی میں انہوں نے آپ کو جو رکھوا دے نہیں میں آپ ہی کرنا میں 10 بجے نکلا لگتا ہوں جی سر پبلک ٹرانسپورٹ ڈیلے کے ٹائم کرنا نا مگر پروگرام دیکھ لیں گے اچھا نہیں محسوس کرتا صبح دی ویڈیو لائی گیا نا خدا وہاں پہ تیری بڑائی سے اسپتال والے نہیں سارا دینا. بیسٹ ویز ٹریولز اینڈ ٹکٹنگ. تمام ممالک کی ایئر لائن ٹکٹنگ کی فوری فراہمی. ٹریول انشورنس مکمل لیگل پروسیس کے ساتھ. لا شریک لہ. بیسٹ عمرہ پیکیج حرم سے تاجدار حرم تک. سستے ترین عمرہ پیکیجز 5 اسٹار 3 اسٹار حرم کے نزدیک ترین رہائش. دبئی ترکی
तुर्की और साउथ अफ्रीका का विजिट वीजा। आपका एतमाद हमारी कामयाबी की जमानत है। फॉर कॉन्टेक्ट एंड न्यू इन्फॉर्मेशन 0311225552 0546 515353। बेस्ट वेज ट्रेवल्स एंड टिकटिंग, चीमा चौक, भालिया रोड, मंडी, बहाउद्दीन। बेस्ट वेज ट्रेवल्स एंड टिकटिंग बाय बेस्ट वेज कंसल्टेंट्स। Ravi Group welcomes you in Overseas District, Green Palms Housing Project Kawadar, जहां मुख्तलिफ साइजेस के रिहायशी और कमर्शियल प्लॉट्स दस्तयाब हैं। माहाना किस्त सिर्फ 8,000 रुपए से। पाकिस्तान में पहली बार लाइफ इंश्योरेंस के साथ महफूज और इकोनॉमिकल सरमायाकारी। मजीद मालूमात के लिए 0800000000। जब जफर शेर पार्टी का ढोल बजता है तो जमाना रक्स करता है। जफर शेर ढोल पार्टी अब आके शहर मंडी बहाउद्दीन में न्यू ट्रेंडिंग प्लेट साउंड के साथ जफर शेर ढोल पार्टी अवार्ड याफ्ता हमारे यहाँ मौजूद हैं। VIP ढोल सिस्टम बेशुमार फिल्मों और गानों में आप हमारे ढोल की थाप पहले ही सुन चुके हैं, क्योंकि हमारा काम ही हमारे मयार की जमानत है। जफर शेर ढोल पार्टी अपनी शादी ब्याह की तकरीबात को खूबसूरत बनाएं। हम बनाएंगे आपके जेब के शानदार जश्न को यादगार। मील्स, पार्टी या किसी भी किस्म के फंक्शन के लिए एडवांस बुकिंग जारी है। प्रोप्राइटर जफर शेर ढोल मास्टर। राब्ता नंबर 03450429 समी ढोल मास्टर, अजमल ढोल मास्टर, लयाकत ढोल मास्टर। एडवांस बुकिंग जारी है। एड्रेस नज़द टैक्सी स्टैंड फाटक, रेलवे रोड, मंडी, बहाउद्दीन। एंग्रो जबरदस्त यूरिया देता है 10% तक इजाफी पैदावार, क्योंकि इसमें है खास जिंक की ताकत जो दे मोटे, वजनदार और भरपूर दाने। तो ले आओ एंग्रो जबरदस्त यूरिया। कंफर्ट वाली राइड है, जेब पे पड़ती लाइट है, प्राइडर सबका प्राइड है। न्यू होंडा प्राइडर इकोनॉमी, कंफर्ट और स्टाइल में हमेशा आगे। मॉल ऑफ सरगोधा की शानदार कामयाबी के बाद जेब मार्केटिंग का मंडी बहाउद्दीन में 14 मंजिला इंटरनेशनल स्टैंडर्ड शॉपिंग मॉल, अल असर मॉल ऑफ मंडी बहाउद्दीन। वसी कार पार्किंग। आज ही दुकान बुक करवाएं और कल से किराया हासिल करना शुरू करें। सिंगल और डबल बेडरूम्स के लग्जरी अपार्टमेंट्स, जिनमें होगी वो तमाम सहूलियात जो सिर्फ ख्वाब हो सकती हैं। मजीद मालूमात के लिए साइट ऑफिस विजिट करें। अल असर मॉल ऑफ मंडी बहाउद्दीन, चीमा चौक, भालिया रोड। कॉन्टैक्ट 0330354502 up to 4। Welcome back after the commercial break. जी वेलकम बैक सामीन, आप सुन रहे हैं रेडियो आवाज़ FM 107 और प्रोग्राम है फ्लैश पॉइंट। मैं हूं आपके साथ आपका मेज़बान मलक रऊफ ज़ुबैर और हम बात कर रहे हैं वज़ीर आज़म इमरान खान के मंडी बहाउद्दीन के दौरे के मतलब। और मेरे साथ स्टूडियो में मौजूद हैं प्रोफेसर ज़हीर अहमद हंजरा साहब और नज़ीर अहमद नाजी साहब। बहुत ही मंजी हुई दोनों शख्सियात हैं, सीनियर सहाफ़ी हैं और इनकी पूरी एक ग्रिप होती है हर मामला पे। तो जी प्रोफेसर साहब, आप जो है वो जो मलकवाल का विक्टोरिया पुल है जो अभी नहीं, काफ़ी दफ़ा उसका इफ्तिताह हो चुका, नहीं बना, उस पर बात कर रहे थे। क्या वज़ीर आज़म को उसका भी ऐलान करना चाहिए या हमारी लीडरशिप को? मलिक साहब, मैं ये गुजारिश कर रहा था कि ये पुल हर दौर में इसका इफ्तिताह होता रहा और इसकी अहमियत से इनकार मुमकिन नहीं है। तो हमें लोकल मीडिया को भी चाहिए और हमारे जो मकामी रहनुमा है उनको भी चाहिए कि वो वज़ीर आज़म की आमद का ये भरपूर फ़ायदा उठाएं और विक्टोरिया पुल की तामीर का उनसे मुतालबा करें, पुरज़ोर मुतालबा करें और इस तवक्को के साथ कि वज़ीर आज़म उसकी तामीर का ऐलान करके जाएंगे। जी नज़ीर अहमद नाजी साहब, क्या कहेंगे आपके वज़ीर आज़म जो हैं मज़ीद उनको कौन कौन से मंसूबे जो हैं उन पे जो है वो हमारी लीडरशिप को ऐलान करवाना चाहिए मंडी बहाउद्दीन के, जो यानी कि ज़्यादा ज़रूरी हैं? एक तो ये जो सर ज़हीर ने अभी फरमाया है कि विक्टोरिया पुल, इस पर भी मेरा ख्याल कहता है कि नदीम हसन चंद साहब जो है ख़ास तौर के ऊपर और इसके भाई वहाँ से MP है ना,
वहाँ से MP भी हैं, और दूसरा उनको चाहिए कि वो वज़ीर आज़म साहब को रिक्वेस्ट करें कि विक्टोरिया पुल जो है इसको भी अहमियत दी जाए। नज़र गोंदल साहब जो है उनका वो हल्का भी बनता है, इसी तरह जो गुलरेज़ अफजल चांद साहब हैं वहाँ से MP हैं, तो इन दो शख्सियात को भी मतलब है कि ज़ोर देना चाहिए। जिस तरह हाजी इम्तियाज़ साहब जो हैं वो अपने इस हल्का में सड़कों की इफ्तिताह करवा रहे हैं, तो यहाँ पे यूनिवर्सिटी भी बनने जा रही है, तो उनको भी चाहिए, क्योंकि उनका मुकाबला भी टफ है, सख्त है वहाँ पे, उनको भी तैयारी करने के लिए कुछ ना कुछ जो है वो अपने इलाके में ऐलान करवाने चाहिए, जिनमें ये विक्टोरिया पुल जो है वो ये मेरे ख्याल में बहुत बड़ा ऐलान होगा अगर वो ऐलान करवाएं। ऐलान तो पहले भी हो चुके हैं, मेरे ख्याल में उस पर जो है वो काम करने की ज़रूरत होगी। मलिक साहब, आप पहले सर ज़हीर ने फरमाया है कि फवाद चौधरी साहब का जो हल्का है वो भी बिल्कुल करीब पड़ता है, उनके हल्का के आवाम को भी फ़ायदे हैं। वो फवाद चौधरी साहब जो है वो मिनिस्टर भी हैं और PTI के बड़े जो हैं वो उनका शुमार जो है बड़े रहनुमाओं में से होता है। इस तरह नदीम अफजल चंद साहब जो हैं उनका जो कद काठ है वो भी पाकिस्तान तहरीक इंसाफ में बहुत बड़ा है, और नज़र मोहम्मद गोंदल साहब जो है उनकी अहमियत से भी इनकार नहीं किया जा सकता। मकसद ये सारी चीज़ें जो है ये मकसद देखें ना, ये जो इतना मेगा प्रोजेक्ट मंडी बहुदिन में शुरू हुए हैं, इनका इफ्तिताह होने जा रहा है, तो ये किसी एक बंदे के लिए तो नहीं होगा ना, ये सारी पाकिस्तान तहरीक इंसाफ के लिए होगा ना सर जी, लेकिन वो हल्का अलग है जी। प्रोफेसर ज़हीर अहमद हंजरा साहब, आपने कह दिया कि वो 2 दिन बाद आ रहे हैं वज़ीर आज़म, अब एडवर्टाइजमेंट जो है वो तो 18 फरवरी की हुई है, साइन बोर्ड भी जो है वो अवेदा किए जा रहे हैं, कोई साइन बोर्ड वालों से गड़बड़ भी आ रही है इंतज़ामिया की, वो साइन बोर्ड जो यूनियन है वो के बोर्ड जो है वेलकम के वो उतार रहे थे, तो क्या देखते हैं कि जलसा कामयाब होगा? देखिए जी मलिक साहब, ये तो एक ब्रेकिंग न्यूज़ थी जो मैंने आपसे शेयर की, इस्लामाबाद के दोस्त ने मुझे मैसेज किया है और उसको पढ़ के मैंने आपको सुना दिया है। इसकी ऑथेंटिसिटी तो ज़ाहिर अभी कंफर्म करनी पड़ेगी, अफवाह भी हो सकती है, ज़ाहिर बात है, मे बी चांसेस हैं, लेकिन चूँकि वो जो बंदा मुझे मैसेज करने वाला है वो मेरा अंदरूनी हल्कों की खबर रखता है। दूसरी बात ये है कि आपने इस जलसे की कामयाबी की बात की, तो मलिक साहब ये तारीख गवाह है कि जो बरसर इक़्तिदार लोग होते हैं उनके जलसे हमेशा कामयाब होते हैं। ये रेयर चांसेस होते ज़रूर हैं कि बाज़ औक़ात एक मुक़्तदर शख्सियत है उसका जलसा कामयाब ना हुआ हो, ये भी पाकिस्तान की तारीख का हिस्सा है, लेकिन ज़्यादातर जो है वो जलसे हमेशा कामयाब होते हैं, क्योंकि इनकी कामयाबी के पीछे सरकारी मशीनरी होती है। एक पटवारी से लेकर एक DC तक ये सारे के सारे जो जलसे को कामयाब करने के लिए फुल जोर लगाते हैं और इनको टास्क दिए जाते हैं, इन टास्क को ये पूरा करते हैं। अगर ये टास्क पूरा ना करें तो बाद में फिर इनकी सख्ती आ जाती है, इनकी खैर नहीं होती चली। फिर दूसरी बात ये है, चूँकि बरसर इक़्तिदार पार्टी का जलसा है तो इसमें जो लोग हैं वो दूसरे ज़िलों से भी आएंगे, दूसरे डिवीज़न से भी आएंगे, और ये भी समटाइम्स होता है कि दूसरे सूबे से भी लोग आ जाएंगे, क्योंकि हुकूमत कभी नहीं चाहती कि उसका कहीं का जलसा जो है वो खिलाफ को नजर आए। तीसरी बात ये है कि चूँकि जिस वक्त आपकी बात की दुरुस्त है, महंगाई के लोग सताए हुए हैं, आपकी ये बात दुरुस्त है कि इस वक्त जो हुकूमत की रेटिंग है उसका ग्राफ ऊपर की बजाय नीचे की तरफ जा रहा है, ये सारी बातें अपनी जगह पर दुरुस्त हैं, लेकिन अवाम की एक ख़ास नफ्सियात होती है, और अवाम की नफ्सियात ये है कि जिस वक्त कोई वज़ीर आज़म या वज़ीर आला लेवल का बंदा किसी इलाके में जाता है तो लोग उसको सुनने के लिए आ जाते हैं। कुछ लोग वो होते हैं जो अपोजिशन में होते हैं, वो भी जलसागाह में पहुंच जाते हैं। कुछ लोग वो होते हैं कि जो वाकई वो बड़े मुखलिस किस्म के वर्कर्स होते हैं, वो भी आ जाते हैं। और कुछ लोग ऐसे होते हैं कि जिनकी कोई दिलचस्पी नहीं होती, वो भी जलसागाह में पहुंच जाते हैं। तो लिहाजा सरकारी मशीनरी के इस्तेमाल करते हुए एक वज़ीर आज़म के आने से, किसी भी जगह पर आने से जलसा फलाह नहीं होता, और ना ये होने वाला है। एक बात। दूसरी बात, ये जो अभी आप दादी साहब से सवाल कर रहे थे कि वज़ीर आज़म साहब के साथ मुतालबात क्या रखने चाहिए, तो मलिक साहब मुतालबात तो हमारे जो बहुत ज़्यादा ज़रूरी हैं उनमें से शायद ज़ाहिर है अब ये मेरा और आपका काम नहीं, हम निशानदेही करते रहे हैं, पहले से भी करते रहे हैं, अब भी कर रहे हैं, आइंदा भी करते रहेंगे कि मंडी बहुद्दीन के जो कोर इशूज़ हैं जिनकी तरफ तवज्जो देने की ज़रूरत है, उसमें सबसे पहले तो ये जो तालीमी प्रोजेक्ट्स हैं, हमारे यूनिवर्सिटीज़ का प्रोग्राम है, इनको हर सूरत में मुकम्मल होना चाहिए, अच्छे तरीके से मुकम्मल होना चाहिए। लेकिन इसके साथ साथ
हॉस्पिटल के बाद। इसके साथ साथ मंडी बहाउद्दीन के लिए एक मेडिकल कॉलेज अशद ज़रूरी है। मेडिकल कॉलेज अगर आप देखें, यहाँ के जो हमारे तलबा तालबात हैं, हमारे बच्चे हैं, उन्हें मेडिकल की तालीम हासिल करने के लिए दूर दराज के कॉलेज में जाना पड़ता है, या फिर प्राइवेटली भी यहाँ पर कोई ऐसा कॉलेज नहीं है जहाँ पर जा सके। महंगी तालीम हासिल करने के लिए लोग जाते हैं। इस ज़िला के अगर स्टूडेंट्स की आप एक तनासुब देखें तो वो दूसरे ज़िला से ज़्यादा है, लिहाजा यहाँ पर एक मेडिकल कॉलेज की डिमांड होनी चाहिए थी वज़ीर-ए-आज़म के इस दौरे पर। उसके बाद ये है कि हमारे जो ये मसाइल में से एक मसला ट्रैफिक जैम्स का। ट्रैफिक जैम्स आप सब देखते हैं, डेली आपकी मेरी रूटीन है कि यहाँ ससरा चौक में बाज़ औक़ात 1 घंटे से लेकर 1.5 घंटा तक ट्रैफिक जैम होता है। हमारा जो हस्पताल रोड है इस पर बहुत ज़्यादा, अंदर कोई रोड ऐसा नहीं है जहाँ पर नहीं है। यहाँ पर ट्रैफिक को कंट्रोल करने के लिए एक तो ये होना चाहिए कि यहाँ पर पार्किंग एरियाज बनाए जाए। मिसाल के तौर पर जो लोग, मेरी एक राय है, जो लोग शॉपिंग के लिए ज़िला के मुख्तलिफ इलाकों से आते हैं तो उनकी जो गाड़ियाँ हैं, वो जो रेलवे गोदाम है ना, उसके पास एक वसी जगह बड़ी है जो गवर्नमेंट की है और उसको पार्किंग स्टैंड में कन्वर्ट किया जा सकता है। अगर वहाँ पर पार्किंग का बंदोबस्त कर दिया जाए तो शहर का जो अंदरूनी शहर का रश है वो काफ़ी हद तक जो है वो कम हो सकता है। दूसरे नंबर पर यह है कि अगर यहाँ मुख्तलिफ चौकों में ट्रैफिक सिग्नल्स लगा दिए जाएँ, और जो ट्रैफिक सिग्नल्स हैं वो लगाने से भी ट्रैफिक जैम को काफ़ी हद तक कंट्रोल करने में मदद मिल सकती है। एक जो कोर इशू हमारा मंडी बहाउद्दीन का है वो ये है कि यहाँ मंडी बहाउद्दीन में मंडी बहाउद्दीन में जो सब्जी मंडी है ये बिल्कुल शहर के ऐन वस्त में है, मेवा मंडी, फ्रूट मंडी और सब्जी मंडी, और इसके 3 अतराफ में गर्ल्स के अदारे हैं जहाँ पर हमारी सुबह सुबह बच्चियों की बड़ी तादाद पैदल वहाँ से जाकर गुजरती है। और वहाँ अगर आप उस वक्त जाकर देखें तो जो हालत रश और जो काबिल रहम सूरत नज़र आती है वो हमदर्द के सामने है। लिहाजा ये भी मुतालबा एक होना चाहिए था कि यहाँ से जो सब्जी मंडी है उसको किसी अच्छी जगह पर शिफ्ट करके एक मॉडल सब्जी मंडी बनाई जाए। फिर उसके बाद जो एक बड़ा अहम मुतालबा था जिसकी तरफ कई बार हमने अपने प्लेटफॉर्म्स पर ज़िली इंतज़ामिया की तवज्जो मबसूस कराने की कोशिश की है, लेकिन शायद ज़िली इंतज़ामिया की प्रायोरिटीज़ भी ये नहीं है। वो ये है कि यहाँ सबसे बड़ा जो तालीमी अदारा है कॉलेज लेवल पर वो गवर्नमेंट ग्रेजुएट कॉलेज फॉर बॉयज़ है, और इसके बिल्कुल ऐन सामने इसके जो है वो लारी अड्डा है। अब लारी अड्डा एक तालीमी अदारा और ज़िला का सबसे बड़ा तालीमी अदारा, उसके सामने लारी अड्डा का होना, उसके सामने वो हान की आवाज़ें, उसके सामने शोर गुल, पता नहीं ये किस एक तरफा तमाशा सर जी उत्थे है भी है कि जिहड़ी कॉलेज की जिहड़ी दीवार है जनूब वाली ਇਹਦੇ ਨਾਲ ਹੋਟਲ ਆਬਾਦ ਹੋ ਗਏ ਨੇ, ਇੱਥੇ ਫਰੂਟ ਦਾ ਇੱਕ ਲੰਮਾ ਬਾਜ਼ਾਰ ਲੱਗ ਗਿਆ। ਅਚਾਨਕ ਤੋਂ ਲੱਗਿਆ, ਮੇਰੀ ਨਹੀਂ ਸਮਝ ਆਈ ਕਿ ਇਹ ਬਾਜ਼ਾਰ ਕਿਉਂ ਲੱਗਾ, ਕਿਹਨੇ ਲਵਾਇਆ, ਇਹਦੇ ਪਿੱਛੇ ਕੌਣ ਹੈ ਜਿਹਨੇ ਮੇਰਾ ਮਤਲਬ ਆਪਣੀ ਜੁਰਤ ਦਾ ਮੁਜ਼ਾਹਰਾ ਕਰਦੇ ਹੋਇਆ। ਔਰ ਉੱਥੇ ਇੱਕ ਗੰਦ, ਇਤਨਾ ਗੰਦ ਪਿਆ, ਵਾਟਰ ਫਿਲਟਰ ਪਲਾਂਟ ਜਿਹੜਾ ਪੀਰ ਅਲੀ ਸ਼ਾਹ ਨੇ ਲਗਵਾਇਆ ਸੀ ਉੱਥੇ, और हर महीने बल्कि जिस वेले जरूरत होती है वो बेहतरीन किस्म का जो ना जी फिल्टर वो पाते हैं, तो कई महलिया काले तो अलावा कई महलिया के लोग जोड़े ने वो भी उत्थों पानी आके भरते हैं। लेकिन जो इस वेले हाल है जोड़ा उत्थे माहौल बनया मेरा ख्याल कहता है कि वो काबले उत्थे जगह जगह से पेशाब होया, जगह जगह के उत्ते इतना गंद पिया, उत्थे रूढ़ियां लगियां हुई ने। काले की जनूब वाली दीवार भी रूढ़ी लगी है, काले की जी दूसरे पासे की दीवार है यानी तुसी कह लो कि शमाल वाली दीवार जी है अपना उधर भी है। हालांकि माजी में एक बारी किसी NGO ने पता नहीं किसने लगाए सी कुछ मॉडल्स लगाए दीवार के नाल, वो इंतजामिया ने फटाफट उखाड़ के तां रख से छड़िया। हुण जिहड़ी पोजीशन इस वेले बनी हुई है कॉलेज का जो सिनेरियो है, कॉलेज चौक दे विच गंद इकट्ठा करने का एक पॉइंट है, थोड़ा जिहा अगे जाके फिर एक पॉइंट है गंद इकट्ठा करने का, वाटर फिल्टर प्लांट के नाल बिल्कुल सामने सारे ही गंद पिया। सर ਇਹਦੇ ਉੱਤੇ ਸਾਡੇ ਜਿਹੜੇ ਚੀਫ ਅਫੀਸਰ ਬਲਦੀਆਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਕਿ ਉਹ ਇਮੀਡੀਏਟਲੀ ਐਕਸ਼ਨ ਲੈਣ ਤੇ ਕਮ ਸੇ ਕਮ ਕਾਲਜ ਦਾ ਜਿਹੜਾ ਮੂੰਹ ਮੱਥਾ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਸਰਗੋਧੇ ਤੋਂ ਆਉਂਦਾ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਇਸਲਾਮਾਬਾਦ ਤੋਂ ਆਉਂਦਾ ਹੈ, ਉਹ ਜਦੋਂ ਜਨਰਲ ਬੱਸ ਸਟੈਂਡ ਦੇ ਉੱਤੇ ਉਤਰਦਾ ਹੈ ਤੇ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਜਿਹੜਾ ਸਵਾਗਤ ਉਹਦਾ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਉਹਦਾ ਇਸਤਕਬਾਲ ਹੁੰਦਾ ਹੈ,
ਉਹ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਉਹਦਾ ਉੱਥੇ ਗੰਦ ਜਿਹੜਾ ਪਿਆ ਉਹਦੇ ਨਾਲ ਹੁੰਦਾ ਔਰ ਫਿਰ ਨਾਲੇ ਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜਾ ਨਾ ਜੀ ਜਿੱਥੇ ਥੱਲੇ ਇੱਕ ਚਿੱਕੜ ਲੱਗ ਰਿਹਾ ਮੈਂ ਨਹੀਂ ਸਮਝਦਾ ਕਿ ਫੂਡ ਅਥਾਰਟੀ ਵਾਲੇ ਕਿੱਥੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿਆ ਕਾਲੇ ਚੌਕ ਦੇ ਨਜ਼ਦੀਕ ਕੋਈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਨਜ਼ਰ ਨਹੀਂ ਆ ਰਿਹਾ ਫੂਡ ਅਥਾਰਟੀ ਵਾਲੇ ਨੂੰ ਇੱਥੇ ਇਹ ਜਿਹੜੇ ਹੋਟਲ ਬਣੇ ਨੇ ਇਹ ਮਕਸਦ ਇਹ ਜਿਹੜੀ ਚੀਜ਼ਾਂ ਵੇਚਦੇ ਨੇ ਪਏ ਥੱਲੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਗੰਦਗੀ ਪਈ ਹੋਈ ਹੈ ਤੇ ਉੱਤੇ ਧਰ ਕੇ ਉਹ ਵੇਚ ਰਹੇ ਨੇ ਸਰ ਜੀ ਇਹਦੇ ਤੇ ਬੜਾ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਕਿ ਇਹਦੇ ਤੇ ਕੰਮ ਕੀਤਾ ਜਾਏ ਇਹਨੂੰ ਫੌਰੀ ਤੌਰ ਤੇ ਖਤਮ ਕਰਵਾਇਆ ਜਾਏ ਵਜ਼ੀਰ ਆਜ਼ਮ ਪਾਕਿਸਤਾਨ ਚੁੱਕੇ ਹੁਣ ਮੰਡੀ ਬਹੁਦੀਨ ਤਸ਼ਰੀਫ ਲਿਆ ਰਹੇ ਨੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਕਿ ਵਜ਼ੀਰ ਦੌਰੇ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਕਮ ਸੇ ਕਮ ਇਹ ਜਿਹੜਾ ਸਿਨੈਰੀਓ ਹੈ ਕੋਈ ਇਹ ਜਿਹੜਾ ਇੱਕ ਮਾਹੌਲ है ਇਹਨੂੰ ठीक करन मेरा ख्याल कहता है कि बल्दिया के जो चीफ ऑफिसर है उनको इस पे जो है ना फौरी तौर पे जो है अक़दामात करना चाहिए। अच्छा मलिक साहब इसके साथ जो है ना एक और जो मुतालबा रखना चाहिए था जिसके लिए कोशिश की जानी चाहिए थी वो ये है कि यहाँ मोहतरमा हमीदा वहीदुद्दीन ने अपने दौरे हुकूमत में स्मॉल इंडस्ट्रियल एस्टेट कायम करवाया उसके लिए ये शुगर मिल से थोड़ा सा आगे जगह भी हासिल कर ली गई जो इनका गुजरांवाला में ऑफिस है उसने इश्तेहार भी दिया प्लाट्स के लिए और वहाँ पर काम शुरू हुआ लेकिन किसी वजह से फिर रुक गया। इस वक्त उसका स्टेटस ये है कि जो हमारे चेंबर ऑफ मंडी बहुद्दीन चेंबर ऑफ कॉमर्स एंड इंडस्ट्री के जो सदर हैं सैयद हैदर शाह साहब उन्होंने एक मिनिस्टर से मिलकर उसको दोबारा से रिस्टोर करवाया वो दोबारा बहाल हो गया है लेकिन ये वज़ीर आज़म साहब के साथ ये मुतालबा रखना चाहिए था कि उसको इंफ्रास्ट्रक्चर की फराहमी के लिए वहाँ तक रोड स्ट्रक्चर को बनाने के लिए और दीगर सहूलियात देने के लिए फौरी तौर पर वो काम किया जाए। अच्छा इसी तरह एक और जो मेरे ख्याल में एक बड़ा अहम मसला जी सर आपकी बात जारी रहेगी माजरत चाहता हूँ एक कमर्शियल ब्रेक है कमर्शियल ब्रेक के बाद दोबारा जो है वो सामीन साथ जुड़े रहें प्रोग्राम बहुत अहम है अगर कोई आपकी जहन में भी कोई राय है तो ज़रूर शामिल दें हमें हम प्रोग्राम में शामिल करेंगे कमर्शियल ब्रेक के बाद दोबारा वापस। Stay tuned. We'll be right back. इफल डेवलपर्स जदीद सहूलियात से आरास्ता इंटरनेशनल लेवल के लग्जरी अपार्टमेंट्स। अगर आप चाहते हैं मंडी बहाउद्दीन में VIP लाइफस्टाइल अल असर मॉल में खूबसूरत और लग्जरी अपार्टमेंट्स होना चाहिए आपका अव्वलीन इंतखाब सिंगल बेड डबल बेड 2 साल की महाना आसान एक साथ पर आज ही बुकिंग करवाएं और पाएं शाहाना लाइफस्टाइल। बुकिंग सिर्फ 25% से बकिया 2 साल की महाना एक साथ में। इन्वेस्टर हजरात के लिए शानदार सुनहरी मौका। नीस प्रॉपर्टी की खरीदो फरोख्त और मंडी बहाउद्दीन के तमाम टाउन में प्लॉट की खरीदो फरोख्त के लिए राब्ता करें। इफल डेवलपर्स पंजाब सेंटर फालिया रोड मंडी बहाउद्दीन। For more information 033-277-53556 054-65-15548। Rafi Group welcomes you in Overseas District, Green Palms Housing Project Kawadar, जहां मुख्तलिफ साइजेस के रिहायशी और कमर्शियल प्लॉट्स दस्तयाब हैं। माहाना किस्त सिर्फ 8,000 रुपए से। पाकिस्तान में पहली बार लाइफ इंश्योरेंस के साथ महफूज और इकोनॉमिकल सरमायाकारी। मजीद मालूमात के लिए 0800000000। एंग्रो जबरदस्त यूरिया देता है 10% तक इजाफी पैदावार क्योंकि इसमें है खास जिंक की ताकत जो दे मोटे वजनदार और भरपूर दाने। तो ले आओ एंग्रो जबरदस्त यूरिया। हदिया मेडिकल कॉम्प्लेक्स एंड डायलिसिस सेंटर। अब आपको लाहौर या इस्लामाबाद जाने की जरूरत नहीं। अब आपके शहर मंडी बहाउद्दीन में डॉक्टर मोहम्मद फाहद गौरी यूरोलॉजिस्ट शाम 5:30 बजे से 8:30 बजे तक बजरिया लेजर गुर्दा मसाना गदूद का ऑपरेशन बगैर चीरे के करेंगे। नीज गुर्दे वॉश करने वाली नाली इंतहाई मुनासिब रेट पर डाली जाती है। पेशाब में खून आना, बार बार पथरी बनना, मर्दाना बांझपन का तसल्ली बख्श इलाज किया जाता है। डॉक्टर निशा निशात चाइल्ड स्पेशलिस्ट बच्चों में सोखड़ापन, हड्डियों की कमजोरी, खून में कमी, भूख ना लगना, पैदाइशी शुगर, नमूनिया, टाइफाइड जैसी बीमारियों का इलाज करती हैं। इसके अलावा डॉक्टर उमाइमा फारूकी फिजियोथेरेपिस्ट हड्डियों, जोड़ों, घुटनों, पीठ का दर्द, अर्कुन्निसा, पैदाइशी माजूरी का तसल्ली बख्श मुआयना और इलाज करती हैं। डॉक्टर आयशा यासीन क्लिनिकल साइकोलॉजिस्ट डिप्रेशन, घरेलू नाचाकी, उदासी, बेचैनी, खौफ, गम और बेहोशी के दौरे जैसे मसाइल का इलाज करती हैं। हदिया मेडिकल कॉम्प्लेक्स नज़द डाखाना रोड मंडी बहाउद्दीन 0546-513-686 0546-513-681 0337-7513-686।
अब मेरी फैमिली है बहुत खुश, क्योंकि जब से होंडा प्राइडर ली है फैमिली के साथ घूमने की है नो लिमिट। इसका आरामदेह सफर मुझे रखे हरदम फ्रेश और फ्यूल इकोनॉमी दे पेट्रोल की बड़ी बचत, और स्टाइल तो है ही, जभी तो है होंडा प्राइडर मेरी फैमिली के लिए नंबर 1। कंफर्ट वाली राइड है, जेब पे पड़ती लाइट है, प्राइडर सबका प्राइड है। न्यू होंडा प्राइडर, इकोनॉमी, कंफर्ट और स्टाइल में हमेशा आगे। मॉल ऑफ सरगोधा की शानदार कामयाबी के बाद ज़ेब मार्केटिंग का मंडी बहाउद्दीन में 14 मंजिला इंटरनेशनल स्टैंडर्ड शॉपिंग मॉल, अल असर मॉल ऑफ मंडी बहाउद्दीन, वसी कार पार्किंग। आज ही दुकान बुक करवाएं और कल से किराया हासिल करना शुरू करें। सिंगल और डबल बेडरूम्स के लग्जरी अपार्टमेंट्स, जिनमें होगी वो तमाम सहूलियात जो सिर्फ ख्वाब हो सकती हैं। मजीद मालूमात के लिए साइट ऑफिस विजिट करें। अल असर मॉल ऑफ मंडी बहाउद्दीन, चीमा चौक, फालिया रोड। कॉन्टैक्ट 0330 3545002 up to 4। Welcome back after the commercial break. वेलकम बैक सामीन, आप सुन रहे हैं रेडियो आवाज़ FM 107। मैं हूं आपके साथ आपका इस बार मलिक रोज़ पर। प्रोग्राम है ओपन फोरम और आज हम बात कर रहे हैं वज़ीर आज़म पाकिस्तान इमरान खान के मंडी बहाउद्दीन जलसा के हवाले से, दौरा के हवाले से। और मेरे साथ स्टूडियो में दो अहम शख्सियात मौजूद हैं, जनाब नज़ीर अहमद नाजी साहब और प्रोफेसर ज़हीर अहमद हजरा साहब। प्रोफेसर साहब, क्या दीगर जो हैं वो मुतालबात बता रहे थे कि हमारी जो मंडी बहाउद्दीन की PTI की लीडरशिप है उसको जो है वो मुतालबात वज़ीर आज़म से मनवाने चाहिए, और उन ज़ाहिर बात है ये एक बड़ा मौका है उनके पास, तो इसमें जितना भी काम हो जाए ये मंडी बहाउद्दीन के लोगों के लिए और लीडरशिप के लिए भी जो है वो आइंदा इलेक्शन के लिए बेहतर साबित होगा। जी मैंने जो 3-4 मुतालबात आपके सामने रखे हैं, इनके साथ एक और अहम मसला जो मंडी बहाउद्दीन ज़िला के वासियों का है वो ये है कि यहाँ पे चूँकि एक बहुत बड़ी तादाद ओवरसीज़ की है और जो इंसानी स्मगलर है वो भी सबसे ज़्यादा मंडी बहाउद्दीन में पाए जाते हैं, तो एक FIA का जो थाना है वो यहाँ पर इस्टेब्लिश होना चाहिए। बड़ी अहम बात की आपने, क्योंकि यहाँ से जो करीब थाना वो गुजरात में है, तो जिसकी वजह से बहुत सारे मसाइल पेश आते हैं। लोग दरख्वास्तें नहीं देते हैं, दूर होने की वजह से पीछे ही नहीं करते। और FIA का जो प्रोसेस है वो भी बड़ा लेंथी सा है इन्वेस्टिगेशन का। तो इसके साथ साथ एक और बात जो वज़ीर आज़म साहब यकीनन बैत जो विषय कलम और एक उनके लफ्ज़ के हुक्म से वो जारी हो सकता है, हमारा जो ये रेलवे ट्रैक है ये वीरान हो चुका है, जो लाला मुसा से शोरकोट ट्रैक है। तो इस पे एक शनीर ये है कि 15 फरवरी से धमाका एक्सप्रेस चल रही है और वो चल रही है फैसलाबाद से लाला मुसा, थोड़ा सा एक्सटेंड कर रही होगी, जैसे वो 10 है। पहले ये था कि वो धमाका एक्सप्रेस, वो धमाका जो उसका उसके आम में नाम है, वो 2 दफ़ा वो आती जाती थी सरगोधा से लाला मुसा। अब उसे सिर्फ एक वक्त में चला रहे हैं, क्योंकि सुबह मिलत का टाइम है, तो वो चाह रहे हैं कि उसे उधर से फैसलाबाद की तरफ से चलाया जाए और फिर वापसी पे शाम 4 बजे 5 बजे के लाला मुसा चलाया जाए। एक बहुत बड़ी तादाद मंडी बहाउद्दीन की जो लाला मुसा की तरफ डेगा, लाला मुसा और इधर से मलकवाल की तरफ सफ़र करते हैं, खासतौर पर जो ऑफिशियल टाइम है उसमें। तो ट्रेन के बंद होने से लोगों को बहुत सारी मुश्किलात हैं, और ये ट्रेन जो है ना ये कोविड की वजह से बंद की गई थी। अब हालात चूँकि उनका बेहतर है और उनको जरूर जो ना वो चलाने का एक मुतालबा किया जाना चाहिए। अच्छा प्रोफेसर साहब, आप क्या देखते हैं कि वज़ीर आज़म का जो जलसा होगा वो बलदियाती इलेक्शन में या आने वाले जो आइंदा इंतखाबात होंगे उनमें कोई असरअंदाज होगा? जी मलिक साहब, बड़ा अहम सवाल आपने किया है, और यकीनन ये जो जलसा होने जा रहा है अगर इसमें वो हो जाता है, वज़ीर आज़म साहब अपने ऐलानात कर जाते हैं और उन ऐलानात पर अमल दरामद भी होना शुरू हो जाता है, तो आप यकीन कर लीजिए कि PTI ने अपने दूसरी बात ये जो हालिया हमारे बलदियाती इलेक्शन हो रहे हैं, तो इसमें चूँकि डिस्ट्रिक्ट मेयर के लिए एजाज चौधरी साहब ने अपने आप को पेश कर दी है, आवाम के सामने कर दी है, और मैं ये समझता हूँ कि ये जलसा उनकी कामयाबी के लिए एक बहुत बड़ा पेश करना साबित होगा। अगर वो फिर मैं वही दोहरा रहा हूँ कि अगर
जलसा हो जाता है, प्राइम मिनिस्टर साहब आ जाते हैं, प्रोजेक्ट्स पर अमल दरामद शुरू हो जाता है, तो ये डिस्ट्रिक्ट मेयर की भी उनकी सीट यूँ समझ लें। अगर इनमें और काफ लीग में इत्तेफाक राय से एक बंदे पर अगर ये इत्तेफाक हो गया, इनकी कोई सीट एडजस्टमेंट होगी और डिस्ट्रिक्ट मेयर के लिए इनकी तरफ से इजाज़ चौधरी साहब आए तो यकीनन वो डिस्ट्रिक्ट मेयर। अच्छा सर, आप दोनों हजरात जो हैं बड़े ही सीनियर सहाफ़ी हैं, काफ़ी ने जो है वो खिदमत सर अंजाम दे रहे हैं। मैं हैरान ये हूँ कि अभी तक आपने कोई प्रेस क्लब के हवाले से कोई मुतालबा नहीं रखा है सहाफ़ियों की तरफ से कि मंडी फौजीन में कोई एक प्रेस क्लब की बिल्डिंग भी होनी चाहिए, कोई या सहाफ़ियों के लिए कुछ ऐलानात जो हैं वो होने चाहिए। आप जो है वो दुखती रंग पर हाथ रखते हैं और ये सवाल पहले भी कई दफ़ा आप कर चुके हैं और मैं आपसे अर्ज़ कर चुका हूँ कि जो प्रेस क्लब है उसके लिए आज नहीं, मुझे याद है कि राजा बशारत साहब वज़ीर कानून थे जिस वक्त परवेज़ इलाही साहब वज़ीर आला थे, आज भी वज़ीर कानून वही है ना। तो मैं उस वक्त की बात कर रहा हूँ जिस वक्त परवेज़ इलाही 2002 में वज़ीर आला थे, यानी आज से 18 साल पहले। राजा साहब को यहाँ पर डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन ने बुलाया अपने एक प्रोग्राम में, वो यहाँ पर तशरीफ़ लाए। तो मुझे याद है कि सहाफ़ियों के एक वफ़द है जिसमें मैं भी शामिल था, माजिद शेख साहब थे और कुछ हमारे साथी थे। उनसे हमने मीटिंग की राजा साहब से और ये मुतालबा रखा कि मंडी मौजूद के लिए प्रेस क्लब की जगह बिल्डिंग का ऐलान किया जाए। साथ ये भी मुतालबा था कि सहाफ़ी कानूनी का भी ऐलान किया जाए। उन्होंने फौरी तौर पर उनके साथ बल्दिया के कोई नुमाइंदे मौजूद थे, उन्होंने कहा जी मुझे जगह बताएं। हमारे बैठे बैठे ये बात हुई। तो जिस जगह पर आज ये मॉडल बाज़ार बनने जा रहा है जो कि असल में महकमा तालीम की जगह है, वो जिसे जहाँ पर जुमा बाज़ार लगा करता था, इस जगह को बल्दिया के नुमाइंदे ने राजा साहब के सामने रखा कि ये जो जगह है यहाँ पर प्रेस क्लब बनाया जा सकता है, अहम जगह है। अच्छा, उन्होंने राजा साहब ने उस बात को अपने पीए से कहा, इसको नोट करें, अपनी डायरी पर नोट किया और वादा किया कि यहाँ पर मैं मंडी मौजूद में एक खूबसूरत बिल्डिंग बनाऊँगा। फिर बदकिस्मती हमारी ये जैसे आज तक ये रही है कि हमारे जो सहाफ़ी भाई हैं वो एक प्लेटफॉर्म पर इकट्ठे नहीं हो सकते। देखिए ये तो अंदरूनी मामला हो गया, लेकिन चूंकि देखें जो सहाफ़त है या कलम है या मीडिया है वो किसी भी हुकूमत के लिए या किसी भी इलेक्शन कैंपेन में या किसी भी लीडरशिप के लिए इंतहाई अहम रोल अदा करते हैं। उनका लिखा हुआ जो है वो माशरे का जो राय जो है उसको बनाने में अहम किरदार अदा करते हैं। तो ये हुकूमत जो है या मौजूदा मंडी मौजूद के जो लीडरान हैं या हमारे जो वज़ीर आज़म हैं वो किस तरह जो है वो सहाफ़ियों को इग्नोर कर सकते हैं और उनको ना नवाज के जो है वो किस तरह जो है वो कामयाबी की तरफ जाया जा सकता है। जो हमारे लीडर्स हैं ये चाहते हैं सहाफ़ियों के साथ ताउन करना चाहते हैं, उनसे काम लेना चाहते हैं। ज़रा मेरी बात को मुकम्मल होने दीजिएगा। सबसे पहली बात तो ये है कि इस वक्त जो हमारे सहाफ़ी हैं वो अनगिनत है, उनके मुख्तलिफ लेवल्स हैं, अब उनके मुख्तलिफ ग्रुप्स हैं। मुझे याद है एक प्रोग्राम एक बल्दिया हाल में हुआ था, उसमें राणा साहब के तवस्सुल से एक शख्सियत आई थी और उसने एक चेक दिया जो वहाँ पर प्रोग्राम हो रहा है। अब वो चेक एक ग्रुप को मिला, बाकी सारे ग्रुप नाराज। लेकिन एक अच्छा सर ये कि आप एक ग्रुप में एक ऐसी शख्सियत आती है वो उनका मुतालबा पूरा करती है, दूसरे ग्रुप उसका बाइकआउट कर देंगे। फिर ये लोग ये समझते हैं कि इनमें से किसी के पास नहीं जाना चाहिए। खबर तो सबकी लग रही है, उनकी कारकर्दगी सब जो है वो एक्सपोज कर रहे हैं, ज़ाती मफादात भी बहुत सारे लोग उनके साथ अटैच होकर हासिल कर रहे हैं, लेकिन इज्तिमाई तौर पर नुकसान हो रहा है और वो उस वक्त तक होता रहेगा जब तक इनमें इत्तेहाद नहीं। मैं ये कहता हूँ कि ये जो मुख्तलिफ हमारे ग्रुप्स हैं इनके हेड सिर्फ इकट्ठे हो जाए, जो मुख्तलिफ प्रेस क्लब इस वक्त चल रहे हैं इनके हेड्स इकट्ठे हो जाए और वो मुतालबा करें। और कल ये जो आने वाला जलसा है इसमें भी मुतालबा किया जाना चाहिए प्रेस क्लब का, और वहाँ पर अगर ये एक डेलीगेशन इमरान खान साहब के सामने पेश हो और उनसे रिक्वेस्ट करे तो बन सकता है। सहाफ़ती कॉलोनी बन सकती है, बननी चाहिए ये प्रेस क्लब और सहाफ़ती कॉलोनी की ज़रूरत है, मुतालबा रखना चाहिए जी। एक कमर्शियल ब्रेक है, कमर्शियल ब्रेक के बाद दोबारा आपकी में हाजिर होते हैं। Stay tuned. We'll be right back.
एंग्रो जबरदस्त यूरिया देता है 10% तक इजाफी पैदावार, क्योंकि इसमें है खास जिंक की ताकत जो दे मोटे, वजनदार और भरपूर दाने। तो ले आओ एंग्रो जबरदस्त यूरिया। असली और मजेदार शवारमा खाना है तो तुर्की शवारमा पर चले। हम ला रहे हैं मंडी बहाउद्दीन में तुर्की शवारमा, जिसमें हम इस्तेमाल करते हैं ओरिजिनल तुर्की बारीक तरतीला ब्रांड, ग्रिल चिकन, स्पेशल सॉस, मलाई बोटी शवारमा, तुर्की शवारमा, बीफ कबाब शवारमा, चिकन टिक्का शवारमा, ओपन शवारमा, चिकन कबाब शवारमा। इसके अलावा देसी लोगों की देसी पसंद शनिवारी मटन कढ़ाई, देसी मुर्ग कढ़ाई, बीफ कढ़ाई, चिकन कढ़ाई, मुकम्मल बारबेक्यू और हमारे ग्रिल चिड़ा फिश के तो क्या कहने हैं। शेफ मिर्जा के असल तुर्किश शवारमा का मजा न आए तो पैसे वापस। तुर्किश शवारमा नज़ दुबई हार्डवेयर, किंग रोड, चौक, मंडी बहाउद्दीन। फ्री होम डिलीवरी 0349 266 4919। प्रोप्राइटर तुर्किश शेफ मिर्जा तारिक। अब मेरी फैमिली है बहुत खुश, क्योंकि जब से होंडा प्राइडर ली है फैमिली के साथ घूमने की है नो लिमिट। इसका आरामदेह सफर मुझे रखे हरदम फ्रेश और फ्यूल इकोनॉमी दे पेट्रोल की बड़ी बचत, और स्टाइल तो है ही, जब ही तो है होंडा प्राइडर मेरी फैमिली के लिए नंबर 1। कंफर्ट वाली राइड है, जेब पे पड़ती लाइट है, प्राइडर सबका प्राइड है। न्यू होंडा प्राइडर, इकोनॉमी, कंफर्ट और स्टाइल में हमेशा आगे। Welcome back after the commercial break. जी वेलकम बैक सामीन, आप सुन रहे हैं रेडियो आवाज़ FM 107 और मैं हूं आपके साथ आपका मेज़बान मलिक रऊफ ज़ुबैर। प्रोग्राम है फ्लैश पॉइंट और आज हम बात करें वज़ीर-ए-आज़म पाकिस्तान इमरान खान के मंडी बहाउद्दीन के दौरा के सिलसिले में। और मेरे साथ सीनियर तजियाकार, दो सीनियर सहाफ़ी, मंजी हुई शख्सियात, बहुत आला पाए के सहाफ़ी नज़ीर अहमद नाजी और प्रोफेसर ज़हीर अहमद हंजरा साहब मौजूद हैं। प्रोफेसर साहब, आपसे आखिरी सवाल ये मैं करना चाह रहा हूँ कि क्या आप देखते हैं कि वज़ीर-ए-आज़म मंडी बहाउद्दीन अगर आ जाते हैं, वो प्रोजेक्ट्स भी दे जाते हैं, जलसा उनका कामयाब हो जाता है, तो क्या वज़ीर-ए-आज़म के आने से जो मंडी बहाउद्दीन का इक़्तिदार है वो भी हकीकी तौर पर मंडी बहाउद्दीन की लीडरशिप को जो है मुंतकिल हो जाएगा? देखिए जी, ये बात बिल्कुल दुरुस्त है और ये बड़ा टेक्निकल सवाल है आपका कि इक़्तिदार से आपकी मुराद क्या है। ये लंबी बहस है और हम जानते हैं कि इस ज़िला में इक़्तिदार पर कौन विराजमान है और किसकी मर्ज़ी के फैसले होते हैं और कौन कौन लोग उसका शिकार होते हैं। बड़ी अजीब बात है कि हमारे ज़िला में जो है वो सियासत की बजाय जो ब्यूरोक्रेसी है वो हुकूमत करती है और ब्यूरोक्रेटिक जो पावर है वो पॉलिटिकल पावर से पर हावी है। ये सब जानते हैं, सहाफ़ी भी जानते हैं, सियासतदान भी जानते हैं, बल्कि मंडी बहाउद्दीन की पब्लिक भी जानती है। तो ये इसके वज़ीर-ए-आज़म साहब के जलसे के असरात क्या होंगे, यकीनन मेरी राय ये है कि इसमें फ़र्क पड़ना चाहिए, फ़र्क पड़ेगा। लेकिन यकीनी तौर पर इसलिए नहीं कहा जा सकता कि हमारी ब्यूरोक्रेसी हमारे सियासतदानों से मजबूत है, और जो ब्यूरोक्रेसी की पावर्स हैं वो सियासतदान सिर्फ ख्वाब देख सकते हैं, उस तक पहुंच नहीं सकते। तो जिस तरफ आपका इशारा है, तो मैंने पहले कहा कि फ़र्क पड़ना चाहिए, लेकिन अंदाज़ा ये है कि वज़ीर-ए-आज़म साहब के जलसे के बाद भी कोई ख़ास फ़र्क नहीं है। जी नज़ीर अहमद नाजी साहब, आप जो है वो कोई फाइनल बात करना चाह रहे थे जो जलसा है वज़ीर-ए-आज़म का, उसके बारे में? असल में सर जी, आपकी सुई जो है अभी तक वो जलसे की कामयाबी पे अड़ी हुई है। तो मैं यहाँ पर ये बात वाज़ह कर देना चाहता हूँ कि ये जो बलदियाती इलेक्शन होने जा रहे हैं ये जुमाती बुनियादों पे होंगे। तो मेरा नहीं ख्याल कि अगर कहीं से वो इनविटेशन जाती है कि जलसे में आओ, तो आज लोग जो हैं वो PTI के टिकट पर इलेक्शन भी लड़ना चाह रहे हैं। तो मैं समझता हूँ कि जब ये पैगाम जाएगा तो लोग जो हैं वो गाड़ियाँ भर के लाएंगे, क्योंकि माजी में भी यही होता रहा है, यहाँ पे चढ़ते सूरज को सलाम हमेशा से किया जाता रहा है। तो गवर्नमेंट भी हो और वज़ीर-ए-आज़म पाकिस्तान भी आए तो वो मंडी बहाउद्दीन में मनसूबा जात मेरा ख्याल कहता है कि आजकल जो है ना वो जो फंड्स हैं वो नीचे तक डिलीवर होना वो शुरू हो गए हैं, वो गलियां नालियां तक बननी शुरू हो गए हैं देहातों में।
تو میں یہ سمجھتا ہوں کہ اس سے جو ہے وہ لوگ جو ہے وہ جلسہ گاہ تک ضرور آئیں گے انشاءاللہ۔ اچھا نذیر احمد ناجی صاحب، جو شہر ہے منڈی بہاؤالدین کا، یہ تو اسے نون لیگ کا گڑھ کہا جاتا ہے، تو کیا سمجھتے ہیں کہ کوئی مس ہیپ تو نہیں ہو جائے گا؟ یعنی کہ کوئی مطلب ہے کہ نون لیگ کے جو ورکر ہیں وہ کوئی مخالفت پہ تو نہیں اتریں گے، یا کوئی ایسا جلسے میں کرنے کی کوشش تو نہیں کریں گے؟ کیا اس بارے میں آپ کی رائے ہے؟ کیونکہ مہنگائی بھی ہے، دیکھیں جو انہوں نے تبدیلی کا وعدہ کیا تھا وہ تبدیلی بھی نہیں آئی ہے، تو عوام میں ایک غم و غصہ پایا جاتا ہے۔ وہ دیکھیں وہ اعلانات جو ہیں وہ ابھی تو اعلانات کی حد تک ہے نا، ابھی تک کسی چیز کا مطلب ہے وہ پتہ نہیں ہوگا نہیں ہوگا۔ جو موجودہ جو صورتحال ہے اس پہ جو کیا کہیں گے آپ؟ میں نے سر جی پہلے بھی بتایا ہے کہ کام یہاں پہ شروع ہو چکے ہیں، ایسی کوئی بات نہیں ہے، جلسہ انشاءاللہ یہ بڑا کامیاب جائے گا، اور یہاں پہ سیکورٹی کے بھی بڑے سخت انتظامات کیے جا رہے ہیں۔ ہر حوالے سے جو ہے یہ جلسہ جو ہے اس کو کور کیا جائے گا، اور آپ بالکل بھی یہ نہ سوچیں کہ منڈی بہاؤالدین کا گڑھ نو ڈاؤٹ کہ جناب نون لیگ کا یہ گڑھ ہے، لیکن نون لیگ والے بھی ہمارے جو لیڈران ہیں یہاں پہ وہ بڑے سمجھدار ہیں، بڑے اچھے ہیں، اور ان کے دل بھی جو ہے عوام کے دلوں کے ساتھ دھڑکتے ہیں۔ آپ ناصر بسال صاحب کو دیکھ لیجئے گا، آپ محمد خان بھٹی صاحب کو کاف لیگ کے جو ہیں بھٹی برادران ان کو دیکھ لیجئے گا، تو یہ لوگ جو ہے دیکھیں نا جی اپنے دور میں ناصر بسال صاحب نے بھی ترقیاتی کام اتنے کروائے ہیں، آپ ان کے حلقے میں چلے جائیں تو آپ کو پیرس نظر آئے گا، وہ سارے کارپیٹر روڈ انہوں نے بنوا لیے ہیں۔ اس طرح بھٹی برادران کے حلقے میں بھی چلے جائیں تو وہاں پہ بھی ہر جگہ پہ سڑکیں بنی ہوئی ہیں، اور اتنی نوکریاں انہوں نے اپنے بندوں کو لے کے دی ہیں، اپنے ورکرز کو اتنی نوکریاں لے کے دی ہیں۔ میرا خیال ہے کہ اگر منڈی بہاؤالدین سارے سیاستدانوں کی نوکری اگر اکٹھی کی جائیں تو میرا خیال کہتا ہے کہ وہ جو دو حلقے ہیں بھٹی برادران کا حلقہ اور جناب ناصر بسال صاحب کا اور ندیم افضل چند صاحب کا، ان میں سب سے زیادہ نوکری بھی ملی ہے اور سب سے زیادہ ترقیاتی کام بھی ہوئے ہیں۔ آخری ڈیرے تک بھی وہاں پہ سوئی گیس لگی ہوئی ہے۔ اچھا نذیر احمد ناجی صاحب، منڈی بہاؤالدین میں ایک یہ بھی مسئلہ ہے کہ سوئی گیس جو ہے اس کی بہت زیادہ بندش ہے، لوڈ شیڈنگ ہے، لوگ جو ہے وہ سلنڈر مہنگا خریدنے پہ مجبور ہیں، تو کیا کوئی وزیر اعظم صاحب کے سامنے یہ بھی مطالبہ رکھنا چاہیے کہ منڈی بہاؤالدین میں یہ گیس کی جو غیر منصفانہ تقسیم ہے اس پہ بھی تھوڑا سا نظر ثانی فرما دیں؟ سر جی یہ غیر منصفانہ تقسیم تو پتہ نہیں آپ کیسا، آپ تو گیس کی جو ہوتے کہ گیس آتی نہیں ہے ہمارے ہاں، تو یہ کچھ علاقے جو ہیں ان میں گیس نام کی کوئی چیز ہی نہیں ہے، لوگ 2300 2400 2500 2600 تک سلنڈر لینے پہ مجبور ہیں۔ جو دیہاتوں میں لوگ رہتے ہیں وہ چونکہ آج کل جو منڈی بہاؤالدین کے دیہاتوں کے جو لوگ ہیں وہ زیادہ تر بیرون ملک جا کے جو ہے نا وہ زر مبادلہ کما رہے ہیں، تو ان کی خواتین گھر میں ہوتی ہیں تو وہ فون کر کے وہ جو سلنڈر جتنے بھی کوئی پیسے مانگتا ہے پھر وہ دینے پہ مجبور ہو جاتی ہیں۔ اگر سوئی گیس لگ جائے تو منڈی بہاؤالدین کا یہ جو علاقہ ہے اس سائڈ والا، ادھر تو سوئی گیس کا نام و نشان بھی نہیں ہے۔ یہ آپ نکل جائیں ادھر یہ لکھنے والا، چک فتح شاہ، آگے چیلیاں والا، مقصد یہ سارا علاقہ جو ہے آگے چک شیر محمد، یہ جو علاقے ہیں ڈھوک ہوگی، ساری ڈھوکے ہوگی، کہیں پہ گیس کا نام و نشان بھی نہیں ہے، تو وہ بیچارے لوگ جو ہیں وہ 2600 2700 روپے کا سلنڈر جو ہے وہ خریدنے پہ مجبور ہیں۔ تو میرا خیال کہتا ہے کہ وزیر اعظم صاحب کے سامنے یہ بھی سوال رکھنا چاہیے کہ جن علاقوں میں ابھی تک گیس نہیں ہے وہاں پہ گیس جو ہے وہ ہنگامی بنیادوں پر ان کو چاہیے کہ وہ احکامات دیں۔ جی، اور جو لوڈ شیڈنگ کا مسئلہ ہے اس کو بھی وزیر اعظم صاحب کے سامنے رکھنا چاہیے مطالبات میں۔ اور نذیر احمد ناجی صاحب دیکھیں کہیں پہ بھی کوئی بڑی جو شخصیت جو ہے وزٹ کرتی ہے وزیر اعلیٰ یا وزیر اعظم، وہاں پہ صحافیوں کے لیے بھی الگ انتظامات کیے جاتے ہیں ان کو بٹھانے کے لیے، اور ان کے کارڈز وغیرہ بنائے جاتے ہیں۔ کوئی ایسا انتظامیہ کی طرف سے کوئی رابطہ یا کوئی ایسی جو ہے وہ بات شروع کی گئی ہے کہ ابھی تک آپ کے علم ہے کہ نہیں؟ ابھی تک میرے تو علم میں بات نہیں ہے، لیکن یہ جو ہمارے ڈسٹرکٹ انفارمیشن آفیسر صاحب ہیں یہ ان کی ذمہ داری بنتی ہے کہ وہ صحافیوں کو جو ہے وہ پاس جو ہے وہ لے کے دیں، خصوصی اجازت نامے جو ہے دیکھیں، وہ ان کے پاس ریکارڈ تو سارا ہوتا ہے صحافیوں کا، ہر بندے کو وہ ہینڈ آؤٹ بھی بھیجتے ہیں ان کے پاس، وہ ان کی ذمہ داری یہ بنتی ہے کہ جناب ڈپٹی کمشنر صاحب بھی ان کو احکامات دیں کہ وہ جو صحافیوں کو خصوصی اجازت نامے جو ہیں اس جلسے کو کور کرنے کے لیے ان کو دینے چاہیے اور وہ دیں۔
اچھا، اور دیکھیں ظاہری بات ہے کہ وزیر اعظم پاکستان آ رہے ہیں تو باہر سے جو ہے وہ میڈیا بھی کوریج کے لیے آئے گا. جو لوکل صحافی ہوں گے اور جو باہر سے آئیں گے کیا وہ ان کے بٹھانے کے لیے کوئی الگ انتظامات کیے جا رہے ہیں؟ کوئی اس بارے میں آپ کو علم ہے؟ میرا خیال کہتا ہے کہ جب وزیر اعظم صاحب تشریف لاتے ہیں تو جو گورنمنٹ کی مشینری ہے پوری وہ ان کے ساتھ ہوتی ہے، تو لوکل صحافیوں کی ویسے کوئی اتنی ضرورت تو وہاں پہ محسوس نہیں کی جائے گی میرا خیال کہتا ہے. اور بڑے بڑے جو چینل ہیں ان کے نمائندے بھی شاید وہ ان کے ساتھ ہی. اچھا، تو یعنی کہ آپ کہہ رہے ہیں کہ عوام کی طرح جو لوکل میڈیا ہے وہ بھی جلسہ کے پنڈال میں جو ہے وہ کھڑے ہو کے کوئی کوریج کرے گا یا ان کا جلسہ سنے گا، تو صحافی جو ہیں وہ میں سمجھتا ہوں کہ اس سے خوش بھی بہت ہوں گے اور جو ہے وہ قصیدے بھی اچھے لکھیں گے. جی، یہ سامعین آپ کی نظر میں نے وہ مطالبات کیے منڈی بہاؤالدین کے، جو یہ دونوں سینئر جو صحافی ہیں. ظاہری بات ہے صحافی جو ہیں وہ روزانہ مسئلے مسائل پہ خبریں لکھتے ہیں، ان تک معاملات جو ہیں وہ پہنچتے ہیں، تو یہ تمام معاملات جو ہیں وہ ان دونوں صاحبان نے آپ کے سامنے رکھنے کی جو ہے وہ پوری مکمل کوشش کر دی ہے. تو میں یہ بھی سمجھتا ہوں کہ جو انتظامی معاملات ہیں ان پر بھی جو ہے وہ وزیر اعظم صاحب تھوڑا سے احکامات جاری کریں تاکہ جو ہے وہ انصاف جو ہے وہ اور جو ہمارے ادارے ہیں وہ اپنی لیمٹس میں رہ کے اور میرٹ پر اور بہتر کام کریں اور جو تبدیلی کا اصل وعدہ ہوا ہے وہ بھی پورا ہو. اور اللہ کرے کہ منڈی بہاؤالدین جو ہے وہ پیرس کی طرح اس کے روڈز اچھے ہو جائیں، یونیورسٹی بن جائے اور رسول یونیورسٹی جو ہے وہ مطلب ہے کہ مکمل ہو جائے، کلاسز وغیرہ شروع ہو جائیں اور ہمارے جو روڈز ہیں ان کی حالت آپ کے سامنے ہے وہ بہتر ہو جائیں اور گلیاں نالیاں جو ہے ان کی صفائی کا بہتر انتظام نہیں ہے، گلیوں میں پانی کھڑا ہے اور دیگر جو تمام معاملات ہیں وہ حل ہو جائیں. علامہ اقبال اوپن یونیورسٹی کا کیمپس بھی آ جائے اور وکٹوریہ ملک وال پل جو ہے وہ بھی بن جائے اور دیگر جو معاملات ہیں وہ بھی حل ہوں اور جو منڈی بہاؤالدین کا جو ہسپتال ہے سٹی وہ بھی جاری ہو اور ان ہسپتالوں میں ادویات وغیرہ بھی سارا کچھ آ جائے. جو آپ کو ہمارا پروگرام کیسا لگا سوشل میڈیا پہ بتائیے گا اور یہاں پہ بھی کال کر کے آپ جو ہے وہ پروگرام کے بارے میں رائے دیجیے گا. اسی کے ساتھ ریڈیو آواز FM 107 سے ملک روف زبیر کو اجازت دیں. انشاءاللہ اگلے جمعہ کو 6 سے 8 دوبارہ کسی نئے موضوع کے ساتھ آپ کی خدمت میں حاضر ہوں گے. اجازت دیں، اللہ نگہبان.